ले जल्दी सी जाके रोटी और बनानी है, आज तो वार और होगी। क्याड़ी तो हो के करे बेबे? चंपा? हाँ। राम राम बेबे। राम राम। देख लगा कवाड़। ठीक सै के? हाँ, ठीक सूं। ए बेरा ना है कि साकल सुकल टूट गई, मखा दिखा बंद कर। फिर क्यों दुखी हो रही है इनके गेला? ठीक करवा लियो। ए, ठीक तो करवाना सही, पर नू सै अक ले उ ढाल जाती है, अभी ये सुसरा काम का ही कोन्या। या बात तो ठीक है, वह उधड़ेड़ा हो नी तो सुन्ने डांगर कोनी बड़े, नी नुकसान बहुत करे आजकल। वाही तो बात सै। अरे गेट का भी के कसूर सै, पुराना हो रहा है, टूट गया, सारा गल गया, नया लेना पड़ेगा इब तो। ना, नी तो इसका वेल्डिंग वाल्डिंग हो जाएगा, काम चल जाएगा 2-4 साल। बस ये कुंडे खराब होए है, बाकी तो निग्गर लोहा है, न्यू कहा करे, पुराना समझो नी उतना ही बढ़िया होवे। सही कहो है, वैसे नया गेट तो शायद पड़ जाएगा 20-25 हजार का तो। घणा, यो 20-25 हजार का? यो तो 35 हजार तै कम कोनी आवे। अच्छा है। और? अरे मैं तो न्यू सोचा थी, मैं 10-15 हजार का आ जाएगा, नया लिया। ना ना बेबे, देख हमने कोठी में चढ़वाया, 45 हजार का है, मन्ने तो 10 हजार और कम बताए है। और थारा तो कांच का है फिर। फिर के बात होगी तो? पर कांच का भीतर है, बाहरला गेट के, वो मेन गेट जो तन्ने देखा कोनी होगा। वो तो इतना ही है, घणा बड्डा भी कोन्या। हाँ, एक बात बता। हाँ। वा तेरली नणद आ रही है के? हाँ, पूजा आ रही है। आ जाइए घर ने, मिल जाइए उससे। के मिल जाऊं बेबे, तीसरा दिन तो आई रहवे। हफ्ता पहले तो मिली थी, न्यू के बता, ओड़े कोनी रह सकती सासरे या? बेबे, के बताऊं, के तो इसकी गलती सै, के आगला की गलती सै, म्हारे तो न्यू ही समझ में ना आवे। तीसरे दिन रोला करके आ जाओ सब, या तो खराब बतावे उनने आगला ने, पर बात ना नू है कि माँ इसकी साइड ले ले है। एक बात बताऊं के, अगला में कोई खोट कोनी हुंदा, माना एक दो बार हो जाए, सारी हाण थोड़ी होगा। या बात तो सही चंपा, ताली एक हाथ तै ना बाजा करे, गलती तो म्हारी की भी सै, पर वा बात सै अक अपना की गलती कौन बतावे सै? एक बात बता, महीने में 4-5 दिन ओड़े रहवे, बाकी उरे पड़ी रहवे, किस तरियां घर चालेगा? आपां जे न्यू रहण लाग ज्यां, तो अपना ही घर देख ले बेबे, चाल जाएगा न्यू? बेबे, 4-5 दिन भी हम लड़ घुल के भेजां सां इसने, अब तेरा घर खराब हो जाएगा। अड़ोस पड़ोस में सारे कहण लाग गे, अब मैं तो कहना भी कोन चाहूँ थी। फिर आपां एक कुटुंब में रह गए, मान ला थोड़ा सा कानां में काढ दूं, तू फिर भी भाभी है, बुला चुकला के काढ दे इसने। बेबे, सारा बेरा है मन्ने गाम में के बात चल रही है, के ना चल रही है। रही बात भाभी की, फिर तू माँ ने ना जानती, माँ सीधी न्यू कहवे है, अब हम तो मेरी बेटी ने देख कर राजी कोना, जा तो लड़ाई करो। एक बात बताऊं, ये माँ मेर लेवे नी, जदे तो छोरियां सिर पर चढ़े। आपां ने देख ले, 2 दिन तक फालतू आपां ने कोई घर ना राखदा ही कोनी। न्यू कह के जा, तेरा सासरा संभाल, इब तो ओड़े ही सुथरी लागेगी। ए, राजी खुशी से महीना डट आओ, वा चीज दिख जाया करे, पर लड़ाई करके नू आया करे। अरे मन्ने तो नू लागे है, हमारी माँ है ना, अपनी बेटी का घर उजाड़वा के मान लेगी। यानी उस दिन मानेगी जिस दिन सही तरियां घर उजड़ जाएगा। इतनी इसका भी समझ में कोनी आंदी। कसर भी के रह रही है चंपा, नू तो देख ले, अगले साल में गिणी चुणी चार बार गई है सासरे बस। किस तरियां काम चालेगा पूनम, न्यू बता नी, के कोनी लागदा घर में, सारा खर्चा लागे, बार त्योहार, और ओड़े दे के आवे नी सामान, वो सुथरा लागे। अड़ोसी पड़ोसी भी न्यू कह, भाई भाभी देख कितना सामान ल्याए है। अरे कोई सिंदा दे इसका नी, कोई कोथली दे इसका नी, बता, उरे पड़्या रहना इसने तो। बेबे, हम तो न्यू सोचां बेरा ना अपनी नणद ने के दे द्यां, पर अगली के लक्षण तो ऐसे कोन्या। अगला ठीक सै, ब्याह दी थी आधी अगला घर की, मतलब पीहर तो नू है कि कोई बुलावे ना जब जाना चाहिए, बिना बुलाए ना जाना चाहिए पीहर में कदे भी। अरे एक और ना मन्ने किमे काम धाम करदी दिखदी, करवावे है कोनी। काम धाम के तो आग लागो, मैं आपे कर लूंगी, बस या सही ढंग से रह ले, अपना घर बसा ले यार। के उम्र है इब्बे इसकी? मैं तो न्यू सोचूं मेरी नणद का घर बढ़िया ढाल बस जा, पर अगली मानती तो कोनी इस बात ने। और ऊपर तो जे मैं किमे कह दूं तो म्हारी माँ देख ले, वा फिर सिर पर चढ़े है, अक तू तो मेरी बेटी ने देख कर राजी कोना। जा ते बेबे, मैं तो कुछ कहूँ ही कोना। ए बेबे, ना कह्या कर तू किमे ने, पड़े रहण दे, पड़न दे कुआं में, जी करेगी जो चली जाओगी, क्यों तू बुरी भली होवे? मैं तो तेरे देवर तै कह दूंगी, समझावेगा तो ठीक है, उसकी भाण का घर बस जाएगा, ना तो फिर मेरा के जाओ। तू जा बैठ तेरे घर ने, आपे बेरा पट जाएगा। इसकी गैल मैं भी इसी बन जाऊं के, नू बता। तो जदे अक्कल आओगी इसने, न्यू कोनी अक्कल आंदी। यार, इसने अक्कल दिवाण के चक्कर में मैं मेरा घर खराब ना कर सकूं। पीछे इस तरह घर आके क्यों खराब होगा? तो मेरे देवर ने कह के चली जाइए, समझा दिए भी मैं इस बात खातर ओड़े रहूंगी। फिर भी बेबे, घर का कितना काम सै, कौन करेगा? अर माँ दुखी होवेगी, मेरे तै देखी ना जावेगी। हाँ, यही तो मर है अपनी। आपां तो चारूं मेर की सोचां, घर की भी, उरे की भी, बाहर की भी, लेकिन ये सिर्फ आप आप की सोचे। देख चंपा, छोटी मोटी बात सबका घर में होवे। पीछे से थारे भी देख, तेरी सासू कितनी लड़ाई हुई थी, पर तू तो किते ना गई अपने घर ना बेबे, न्यू के घर छोड़ जावे। छोटी छोटी बात अब तू ठीक कहवै, के बेरा कद जूत बाजे। आज तेरे देवर के गेले जूत बजा लिया मन्ने तो। के करूं, किमे चीज ल्या के कोनी देवै। आखिर में करड़ी होके कहूं नी, जद जाके ल्यावैगा सामान। घर में दो कासण होगा ना तो खुड़केगा भी, पर इसका मतलब नू कोन्या अक एक रूस कर अपणे घर में बैठ जावे। कोई ना बेबे, ठीक है, मैं तो जाऊं थी आगे, वो सूट सीमणा दे राखे है कविता और, ल्याण जाऊं थी। अच्छा, किसा सीमा है वो सूट? सीमा तो ठीक है, इतना पसंद तो कोनी आंदा। मन्ने तो मेरा घर के पसंद आया करे, ओड़े ते सिमवा के ले आया करूं। ये तो अड़ी बिड़ी में सिमाणा पड़े उरे। मैं भी सोचे थी सिमाण की, पर मन्ने नू सुनी उसने डिजाइन उजाइन तो किमे आवे ना, सिंपल सिमेगी वा तो। फिर तो टाले करूंगी, मैं तो पीहर ते ही सिमा ल्याऊं, कदे जाऊंगी जब। इब्बे तो ठीक पड़े है बेबे, देखो सीमे है कोनी, सीमे भी है, अच्छा अच्छा महीना में देवे या तो। जा वही आ, कदे बारिश का मौसम है, कदे आ जा, तू भी इन्ने चालती होगी। चल, मैं भी घर ही आऊं सूं, देखो गेट बंद हो जा तो एक बार। पूजा, पूजा। हाँ माँ। के बात बेटा, न्यू मुंह क्यां तै फुला रख्या तन्नै? माँ, दिमाग खराब करे वे बार बार फोन करके, नू कह सै हाथ पैर जोड़ां, तेरे घर ना आ जा, नू कर द्यांगे, नू कर द्यांगे, बेकाम का दिमाग खराब कराड़े। जे तेरे ते कह दी ना, ब्याही थी ओड़े, बेची कोनी, अर घर ना आ रही सै। नू कह पंचायत लेके आऊंगी थारे घर ने। हमने कोई जरूरत कोनी पंचायत की, अर म्हारे बड़ भी ना जाइए नू को। मेरे बाबू ने कह दिए फोन करके, साफ साफ नाट जागा, ना मान दे अर ना म्हारा आइयो। जे न्यू कहा कर बेटी, छोरी कानी के पीर अर के सासरा, दो ही ठिकाणे हो सै। कोई अलाव जगह बना बैठी तै, अपणा रोट खा, आराम तै रह। तन्नै कोई जरूरत कोनी सै काम करण की भी। मन्ने तो नंबर भी ब्लैक लिस्ट में गेर दी, बेरा नी किस किस का फोन लेके करी जा है। हाँ, ये तो बेरा सै, चुगलखोर है वा तेरी सासू तो, सै है बिगड़ गी माँ। रोंदी फिरै है किसे किसे का घरां जाके ने। रोण दे, उसका तो काम सै रोण का। उन्हें रोण दे सिवाय और किमे आवे भी सै। घर उजाड़ दिया, म्हारे तो किसी चीज की कमी कोन थी, खाट पर रोटी दिया करती, कद सी खाट पर रोटी दे दी उसने। अच्छा, या बात कह सै वा, वो खाट पर रोटी देवे ने, तो उनको यो ना था, सवेरे खेत में लिकड़िया करदी, शाम ने बड़िया करदी, सारा दिन उनको राम सामी उनको मुर्गा बनी रहती खेत में धान लगा लगा के, फिर भी थारा गुण स्यान कोनी। मैं रहा करदी, मन्ने बेरा है ना, कुकर रखा करदी, कुकर नी, लोगां ने सिर्फ सुननी आवे है। फिर ठीक सै ना, काना तले की मार, और फोन काट के स्विच ऑफ कर लिया कर, फालतू बातें ना करनी बस। स्विच ऑफ के कर लूं, एक आधी बार खोलना पड़े माँ, और वे बेरा नी किसका फोन लेके ना कद मिला बैठे हैं। ठाया ही ना करे नया नंबर देख के, पढ़ना तो आवे ही सै, मेरे वर्गी तो अनपढ़ गवार सै, उसने नौ ना बेरा, काला अक्षर भैंस बरोबर, के सै किसका के है, ठा के हेलो बोल दूं, के मेरा वही हो। ये बेरा तो कोनी कद उतर जा आड़े आके न भी। क्यां न उतरेंगे, तेरा बाप धोरै फोन करवा दूंगी, भीतर भी ना बड़न दे, जाणै सै न तेरा बाप को सब है न किसा सै। कह दी, म्हारा गाम में पाधरण की जरूरत नहीं सै, नहीं तो सोच लियो, हिसाब ला लियो अपना। कौन बटेऊ था, वो सासू रांड थी? वो ही था। वो है, सभी घन की खाट गेल गेल वा बोलती होगी रंडारू। और के वो कित फोन करे थी, उसका फोन आया आए पाछे? एक बार भी कोनी आया। बताऊं, वो तो चाहवे न्यू सै, जणा कट्टी रह रहा दे। और उसके लाग रही सै न्यू, अक आच्छे प्रेस के कपड़े मिल्या करते, पुई पाई रोटी आया करती, ऑर्डर किस पर चलावे, और दो टेम हाड तोड़या करता। ये वो है बात, उसके हाथ कुड़ा सै, जणे हाथ साफ किस पर करूं? अर माँ टूम घाली थी ना, दूसरे दिन कढ़वा ली थी। न्यू बोली, "ले, मैं मेरी अलमारी में धर दूंगी संदूक में।" क्यों? अर देर तक खू जागी। खूण इनको मैं 2 महीने की बालक सूं, न्यू कहे खो दूंगी। न्यू कहे फिर घाले क्या खातर थी, जै तेरी संदूक में जचा के धरे थी तो इन्ने। छोरियां का टिपा दी वे कि धरे थी वा संदूक में। अच्छा। हाँ, आई बार वा आया करदी, ले जाया करदी, आया करदी, ले जाया करदी। ले जाया कोनी करदी, वो तो गेल सी कह थी ना, अक मेरी ननद का बालक होंदू सै, देखा छुच्छक में दे दी, ऐन सै कह्या करै वा। ब्याह में आई ना जब, मेरी भी लेण की कहूं थी, न्यू ले, उसका नेग नाग होया करै, मैं बोली, मैं तो कोन देंदी, अपनी ने दे दे। न्यू को यो नेग सै ना, थमने बण्या रहो, न्यू को म्हारा कोन दे रीति रिवाज में। बोले, "तमने छोरा ब्याह सै, तम देओ नेग, मैं क्यां का नेग देऊंगी?" और अगली बात और सुन बेटी, छोड़ इन्ने तो, उनकी रांडी रोने उनके धोरे रहे। मैं न्यू कहूं थी, तेरे लिए भाभी का ना बुरा ना मानिए और ना लगाइए काम का हाथ। बता दी इस तरह बात, कदे नाड़े कर करके काम और हो जाए काली तुड़वा ले दे ही। कोई किसी के मंगल ना गावे। अपना आराम तै अच्छा अच्छा खाइए और अच्छा पहरिए और डिठौरा तै रहिए। ना, कही जा है, यो काम कर दे पूजा, नू कर दे, क्यों? नू कर दे। तेरे न्यू को हाथां के मेहंदी लाग रही है, न्यू को कर ले। मैं ना करूँ न्यू को काम, मेरे सासरे में करवे ना दिन का। मोतिया मांगी, और न्यू क्या भेज दे बेटी तू, अक मैं न्यू आ रही सूं। न्यू को रोज के फोन आवे सै। बस मैं तो न्यू ए कहूँ सूं, अक एक दो दिन और, एक दो दिन और। जै इसने बेरा पाट जाएगा ना, या तो क्या ही कोन जीण देगी फिर। सारी गली में कह आओगी, हाँ, रुक्का सा दे जान के कह आओगी, अक ले सा धरा है झोला, ठा के राजी अपना पूंजड़ा ने। हाँ, आपां ने क्यां ने बतानी है माँ, अपनी बणन दे ने। तू एक बात या तो कहूँ सूं, अर फेर भिड़ती अपनी माँ धोरै फोन करेगी, "माँ, मेरी नणद आगी।" न्यू ना बेरा कद जाओगी चाल के, जणा तो इसके पां पै पां धर रही सै। अरे या किसे सूट ल्या ल्या के पहरावै है मन्नै, इस तै बोझ मांगू के? अपने मेरा बाप कमाण लाग रहा इब लग। सूट ना पहराओ, चून पाथणा पड़े दो टेम में। इसका तो उन दो रोटियां में आग लाग जा, न्यू कोनी बेरा। भगवान का रूप में आया करे मेहमान घर में, फेर या समझे ना रे, सासू नणद की सेवा करे तो आगे मेवा पावे, फेर या ना पावे इसने किमे भी। हाँ, काम तो करणा पड़ेगा, अड़े ब्याही आ रही है। वो क्यां नै बेरा है इसने, या तो है ना न्यू जाणै सै, सासू तो थी नौकरानी, नणद भी आगी, तै अपने बैठी रह खाट पे अर मैं अपने सेवा करवाई जाऊं। फेर ना, ना, इतनी अनीता यो भली ना लसै। तड़के ही लिकड़ूं सूं खेत में, सारा दिन जामण के नीचे बैठ के आ जाऊं सूं। मैं भी चालूंगी माँ तड़के पाछे खेत में, नू तू जामण तो बेटी सै कोनी, सारी तोड़ ली उन ब्यारियां नै, एक भी ना छोड़ी। फिर किमे बात नहीं, उनका ताई और का कोनी, पांच छह पेड़ थे उनके खेत में। ये तेरी ताई तनै बेरा सै ना भूखी ग्यारस सै, सारी की तेरी रिश्तेदारियां में बड़ाई तनै बेरा कोनी किसी सै वा, भर भर कट्टे, बड़ाई में तो मैंने को टुट्टी मर रहा था जम्मा। फिर वो अपने खेत पड़ोसी रहे, उनके रहे, वे तो जम्मा भी कोनी रोक दे। हाँ, खेत पड़ोसी तनै बेरा ना बुड्ढा किसा चिंडाल सै, दिखो ना लठ लेके गेल हो ले वो। किमे कोनी कहे माँ, परसों परले दिन मैं जा रही थी बाबू गैल। सब नै नू बेरा पाट जाएगा, इनकी छोरी रूस के आ रही सै। अर घर नै किसे नै बेरा सै अर किसे नै कोनी बेरा। तू समझ्या कर बेटी बात नै। ठीक सै, आड़े ल्या दिए फिर मेरी जामण। हाँ, जामण उरे ल्या दूंगी। अर ना, खेत में ना पाई ना, तेरे बाबू पै बाजार में मंगवा दूंगी। बाजार में जागा ना, हाँ। जे नू कह दूंगी, छोरी खातर 2 किलो जामण ल्या दिए। ठीक सै। अड़े खा लिए। क्यों किसे नै भेज दिया, अक इनकी छोरी घर ना आ रही सै। सौ बात लिकड़्या कर बेटी। वो कहा कर लिकड़ी ओट अर चढ़गी कोठी, तो न्यू होया कर बात नै। दबा नहीं इतनी ठीक सै। अर माँ, मेरे बाबू नै कह दिए, मेरा फोन का रिचार्ज खत्म होणा आला हो रहा। हे भगवान, तेरा बाबू की पिलसण भी ना आई सै बेटा, पिलसण आओगी जिबे तो करवाओगा। फिर नू पड़े होंगे भाई, पे ले लेगा। हाँ, पड़े के ओड़े गितवाड़ा में सै, न्यू कहा कर धरे सै, लक्ष्मी सै, पड़े सै, या उनकी भाषा सीखी सै सासरे की, रोटी भी बोल्या पड़ी सै, यो काम भी बोल्या न्यू पड़्या सै, आज पाछे ना खाया करिए बात पड़ी पाड़ी। ठीक सै। ओ हो हो हो। इन्हें तो कह दी इनकी गलती कोनी। आज तो थकावट हो रही है यार। स्याणा, मन्नै आपको बात करनी है। के बात करनी है? वो अमित जी का फोन आया था। क्या था, के कह था? कहवे तो के था, पूजा नै ले जाण की कहवे थे। अच्छा, फिर? फिर के था, मैंने तो कह दी, मखा माँ तै बात कर लियो। स्याणा, आगले की कोई गलती कोनी इसमें, गलती है तो थारी भाण की। तन्नै के लागे, मन्नै के बेरा कोनी। तो फिर? माँ मानै किसे की? तो माँ ना मानती, आप भी किमे लागते होगे उसके। बिल्कुल प्यार तै समझा के देख ली मन्नै, कोनी मानी। थोड़ा सा ऊंचा बोल के देख लिया, कोनी मानी। इब हाथ तो मेरे पै ठाया कोन जावे। फिर एक बात बता, इसका घर बसण दोगे कि ना बसण दो थम? के सोच रखी थमने, जिंदगी भर एड़े बैठाए रखोगे? अरे जब आगला गलती मांगण लाग रहा है बिना गलती के, आगले की कुछ गलती भी कोना, गलती सारी तेरी भाण की सै, फिर भी आगला माफी मांगण लाग रहा है। न्यू बता, कोई बेटी अपने घर में खटाई है जो अपनी खटाऊं? ओड़े जाए तो इसने सराएगा। तो यह बात तुम सोचते तो कोना। मैं तो हर बात सोच लूं भागवान, लेकिन माँ तो कोन सोचती। तो माँ नै तो तुम समझाओगे जब मानेगी ना माँ। माँ की भी गलती कोना, बेटे का प्यार में आंधी हो रही है माँ। जुकर पूजा कहे है ना, वही बात मान ले है माँ। मन्नै तो माँ नै इतनी भी कह दी, मखा अपनी की गलती है अर अगले की गलती कोई कोनी, लेकिन तू कोन मान रही माँ। लेकिन एक दिन आवेगा, तन्नै भी समझना पड़ेगा। जब माँ माँ तो नू चाहवे है, बटेऊ उरा आवे अर वो नाक रगड़ के जावे। क्यों, उसकी इज्जत कोना? नू कौन करवाया करे घर बुला के इतनी बेइज्जती? माँ, ना करवाओगी बेइज्जती। कल थारी गैल भी नू ही करे तो कोई। मैं तो कोन जाऊं। नू मैं नाक रगड़ूं। हाँ, तो फिर ये चीज तुम नू भी तो सोचो यार, वो भी तो बटेऊ है इस घर का, उसकी भी तो किमे इज्जत होगी। अर माँ कती ना सोच रही कि अपनी बेटी का घर उजाड़न लाग रही है वा। एक माँ ही होया करे है अपनी बेटी का घर बसाण खातर अर उजाड़न खातर। अर या माँ सै अपनी बेटी का घर उजाड़न लाग रही है। अर इतना उजड़ जाएगा एक दिन, जिस दिन इसनै बेरा पाटा है गलती किसकी थी अर किसकी वजह तै ये गलती होण लाग रही थी, उस दिन माँ नै नू कहूँ कूणा बड़ बड़ के रोवेगी अर उसका साथ देणिया कोई नहीं पाओ। तो ऐसा काम क्यों होण देओ, पहले ही समझा दो ना माँ नै। जरूरी है के एक आदमी ठोकर खा के सीखे, उससे पहले ही संभल जा तो बढ़िया है। तू के चाहवै है, मैं लठ मार दूं मेरी माँ के? तू के चाहवै है, घर तै बाहर काढ दे मेरी माँ ने? तू के चाहवै है, वा बता दे मन्ने तो। मैं तो किम्मे ना चाहूँ, देख लो। फिर? थाने जो सही लागे करो, मेरा तो फर्ज था थारे ते बताना, बता दिया मैंने तो। हाँ, तू तो नासां में डंडा चढ़ा रही है ना, तेरी माँ ने समझा, तेरी माँ ने समझा। अरे तो कौन समझावेगा माँ ने, नू बताइए। मेरी मानती कोन्या, किसे की ना सुने, थम तो बेटे हो उसके। अगली मानदी हो ना कि मैं बेटा हूँ तो समझ जावै। अगली के दिमाग में फतूर भर रहा है, अर वो फतूर जद लग नहीं लिकड़ेगा, जद लग माँ के ठोकर नहीं लाग लेगी। मतलब हम सारे सच बोलां, वो भी माँ ने ना सुननी। और पूजा, वो चाहे किमे झूठ बात भी बता दे ना, उस पे भी माँ ने विश्वास हो जावे है। मेरा तो इसा जी करा है, टींगरी का पकड़ूं हाथ, अर इसका घरां छोड़ आऊं। माँ आपां ने काढ देगी घर ते बाहर। हाँ, तो फिर ईब कड़ै आगी, हैं? नासां में डंडा चढ़ा रही है। तो माँ ने समझा ले, माँ ने समझा ले, के समझाऊं? अगली समझण के लायक हो जद ने। मेरे ऊपर जोर चला लो, मेरे आगे तेज बोल सको सो। जे ये आवाज माँ के आगे ठा ल्यो ना, तो थारी भाण का घर बस जा आज। मन्ने ठाइए कोनी है जणू आवाज, मन्ने कहिए नहीं है। तो स्याणा। 1 मिनट लागे उस लुगाई ने थप्पड़ मार देणी। वा नू नहीं सोचे, बराबर का बेटा हो रहा है, उसका ब्याह भी हो रहा है। तो बाबू ते कह लो, बाबू भी कोन मानता। बाबू की कड़ चालै है। तो सही है फिर। जिस घर में औरत जात की चालेगी ना स्याणी, वो घर कदे नहीं बस्या करता। और अपना कौन सा बस रहा है? तीसरे दिन मन्ने सुणन ने मिल जाए, दूसरे दिन तन्ने सुणन ने मिल जाए। हैं? उसकी छोरी की तो गाथा गाई जा है, उसकी तो बोल दी नहीं, वा तो रामायण हो रही उस खातर। माँ या बात ना सोचे, छोटी मोटी बात हर घर में होया करे। जब पूजा के घर में होगी तो कौन सी बड़ी बात सै? और अपना घर में भी तो होवे सै, मैं ना जाती दिखा रूस के। हाँ, तू जाके तो दिखा, तेरी पिंडियां नहीं छोल दी तो बस हांसण लाग जा। अपनी बात आवती तो खिल्ली उड़ा दे है, औरां की बात आवती तो स्याणा नू, स्याणा नू, स्याणा एकला के कर ले। ठीक सै, मैं तो कोन्या कहूँ, देख लो थाने के करना है, के ना करना। मन्ने बोझ ना मांगे हो, ठीक सै, दो टूक मन्ने भारी कोन्या उसके, सारां की रोटी बनाऊंगी तो रोटी उसकी भी बना दूंगी मैं तो। दे दिया कर फिर रोटी। हाँ, ठीक सै ना? करण लाग रही। तड़के आदमी खेत में तै आया है, थक्या भाळा, आंदे नू तो कोनी चाह पानी पूछ लूं, जमा सिर पर चढ़गी। आपकी माँ ने समझा लो, आपकी बेबे ने समझा लो, बता किस किस ने समझा लो। यार, इब्बे उनका फोन आया था, मेरे दिमाग में वे बात चल रही थी, चाह पानी मेरे तो बना दूंगी। फोन है, मेरे तो रबिया था, तो ठाया कोन्या, जब तो मेरे कन आया था। तो किस मुंह तै ठाऊं अर के कहूंगा? तो बात तो करनी चाहिए अगला तै, सुननी तो चाहिए, के कहवे के ना। मन्ने तो बेरा कोन, यो घर किस साइड में चल रहा है? जमा नाश की राही चल रहा है अपना घर, इतना बेरा है। कोई दिन में ये गुंडा है ना, माटी माटी खिंडा हांडेगा। बढ़िया, थारे लखण हो रहा है जो भी हो रहा है। म्हारे लखण क्यों हो रहा है? बता, हमने कौन सा वा छोरी उरे बिठा राखी है मन्ने, मन्ने बुलाई थी वा छोरी उरे। तो ना। मन्ने नू कही थी ना, ओड़े लड़ाई करके और उरे म्हारे घर आके बैठ जा तू। स्याणा, तीसरा दिन का काम है उसका, पहली बार कोन्या आयो। एक बार की धक जा, दो बार की धक जा, यो कौन सा मतलब होया? दो चार दिन अगली बड़े रहे, पूरा महीना हेड़ पड़ी रहे फिर। बस आओ। तो राम जी और बरस तू आड़े बैठा रहो और देखिए कितनी तगड़ी बारिश आ गई, शर्म ना आंदी के जमाई। फिर मैं डाट दूं इस बारिश ने? यो तो तड़के का नू करे, ले या डट गई। यो 2 मिनट में फेर घिर आवे है, 2 मिनट में फेर डट जाए। बता ईब, इसके ऊपर मन्ने भी तो जाना था काम, सारे काम रोक कर मैं तो आड़े तले बैठा हूँ, देख ले, ये छप्पर तले ना। तले ना बैठा, तू आकाश में उड़न लग जा। नहीं, यो फेर आ लिया। मैं न्यू कहूँ सूं, वा छोरी उरा आगी, क्यां तै फोन पे फोन डंडा दे रखे उनने, के चाहवे हुए? के कह दी उनने, के मैं कही है के? अगले तो बुलावेंगे, उस घर की बहू सै या, तेरा काम, तेरे घर का काम बहू बिना चल जाएगा? या अपने घर जाके बैठ जाएगी तो तू के करेगी? फोन करके नुए तो कहेगी, छोरी घर आ जा बहू, अपना घर संभाल ले। या बात ना सै, उसकी सासू न्यू कह सै, तू तो काम ना करदी, तू तो ठाली बैठ के खावे सै उरे। इसी बात कोनी होंदी, अक मेरी बेटी बैठ के खावे सै, आड़े भी तो काम करया करदी, अक ओड़े ज्यादा जाके पर लिकड़ गई उसका। इब आड़े पाछे उसने कितने काम कर दिए, कितने केले बना दिए उसने, बैठी है ना रहे, कोई से काम का हाथ लावा हुआ, इसी जै उड़े करती होगी, जा अगली बूढ़ी कहे बेचारी, हाथ पा हाथ के करे बूढ़ी लुगाई। स्याणे ना बणो, या बात तो मन्ने कही सै, अक माँ बेटी कोई दिन रहन दो, आराम कर ले, काम करदी तो आई ए ना सै, कोई घड़ी तो आराम भी होना चाहिए छोरी ने, अक फांसी पर चढ़ा दी उसने। बोल ली, ये मैं बोलूं? बोल ले, मैं नाटूं तने। कै दिन हो लिए इसने आड़े, घर ने बैठी ने कै दिन हो लिए इसने, इसकी जिम्मेदारी बने है, उड़े जाके अपने घर ने संभाले, अपने घर आले ने संभाले। वो तड़के जांता होगा काम धाम पर, रोटी टुका कुण देंता होगा उसने? टाइम पे टूक चाह्या करे है, घर में जनानी का होना बहुत जरूरी है। आदमी है ना, लुगाई जिदे बोल्या करे जिद आदमी सही हो, वो आदमी ए काम का कोनी। बेटी क्यां के सहारे बोलेगी? खुट्टे के ताण बाछड़ू कूद्या करे, अर वो खुट्टा ए पाट जा ना, तो बाछड़ू सारी गली में कांड्या करे धक्के खांदा, अर वो नेवा मेरी बेटी ये लग रहा है। उस बटेऊ जिसा कोई बटेऊ कोन्या होणा। बोया कोन्या जामा, उसका मुंह में बोल कोन्या है। कै दिन हो गए इसने, तेरी छोरी ने घरां आए बैठी ने, आज ती उसने कदे मेरे धोरे फोन करके न्यू नी कह ली है कि बाबू या बात सै, उसने घरां घाल दे। इतना शर्माऊ बालक सै। अर जाणू हूँ जिसी खरपाड़ी तू है, उसी तन्ने तेरी औलाद जाम राखी है। या छोरी ने नशा में डंडा दे राख्या होगा उनके। तेरे धोरे क्यां ने फोन करेंगे? सारा दिन छोरी का जीणा हराम कर राख्या सै। कदे लोगां के फोन आते हैं, कितने के नंबर ब्लैक लिस्ट में गेरे, पड़ोसियां के नंबर ले ले सै, और ठा देवे हैं, ये तो हमारी बहू रूस के जा रही सै। सै तू दे रही है तेरी छोरी ने, जै तू इसने सिखावे ना और सुथरी सुथरी बात समझा दे, अर तै जाके अपना घर बसा ले। अरे के कहने लाग रही है, कै दिन हो गए पड़ी, मेरे मुंह तै कहवाण लाग रही तू। अगली न्यू सोचेगी उसके कानां में बात पड़ी तो बाबू देख कर राजी कोन्या। अरे मैं तो राजी सूं, पर कम से कम उसने भी तो अपनी जिम्मेदारी समझनी चाहिए। किलकी ना मारे, पड़ोसी सुणे सै, और ऊपर गेर दे या सारी तूड़ी का आग लागी, डांगरां का आगे के मेरे हाथ गेरूंगी। तो फिर आली हो जाएगी तो क्या हो जाएगा, इसके के जर लाग जाएगा, खा लेंगी, के बात होगी? अच्छा, भीजी होड़ी ने गेर लेंगे और वो पीली हो जाएगी, वा खा लेंगे। तन्ने चार दिन की बासी रोटी दे दूं, खा लेगा? तो और मैं क्या करूं, बीजना मारण लाग जाऊं के इस तूड़ी के? पसीना आ जाएगा, सारा सुखा दूं के? काम कर लिया कर, दिमाग खराब ना कर। एक तन्ने अर तेरी छोरी ने, दोनों ने मैं सुखा दिया कती। सारी टाट के बाल जा लिए मेरे, सिर्फ इस घर की चिंता में। ना तू सोचती और ना तेरी छोरी सोचती। इतना जोर तै ना बोले, मन्ने ऊंची आवाज में बोल के दबावे ना, कहूंगी तो कहूंगी। नाटी थी मैं अक आड़े ना ब्याह छोरी ने, ना। सही आदमी सै, बढ़िया आदमी सै, वो बढ़िया ये सै। करम ठोक लिकड़े में, कित ल्यावां मैं, धन धन मांगे वे गाड़ी। ते तेरी छोरी जिसी सै ना, जिसे इसके लक्षण सै, जिसी इसकी आदत सै, और जितना इसका मीठा बोल सै, इसा ए बसावेगी या। आड़े नहीं किते और सही, किते और नहीं किते और सही, किते भी ब्याह ले तू इसने, पर लेकिन आज के दिन यो दिन देखना मेरे नसीब में लिखा था, और यो सब तेरे कारण। या छोरी सुधर जाए, जब तू इसने सुधारे तो, पर लेकिन तन्ने कसम खा रखी है, इस छोरी का घर ना उजाड़ के मानेगी तू। मैं किसे का किमे ना उजाड़ू, ठीक सै? और बात रही, खेत में चल्या जा, बारिश आ गई, धानां में चढ़ जाएगा पानी। चढ़ण दे। और मैं जाएंगे बड़े। मैं क्यों जा, मेरी तबीयत पहले ही ठीक कोन्या, ये मैं भीज जाऊंगा, सांझ में ताप चढ़ जा, तू तो मन्ने इसे ना काढ़े बना बना देगी फिर। ये देख ले, पूरा तुंडा भाजा देख ले। भीजे जागा, मेरे लेकर तो आग लाग जाओ। तेरे नाम के तो आग लाग जाओ, सबकी में मन्ने करना उठ रखा है के? तो करोड़ लिया के हाथ रखे, तेरी माँ लोग करे घर के काम। मेरी माँ के लोग तू ही क्यों जा सै? हाँ। देख यही बाड़ है, या तूड़ी नहीं आई थी। मैं कोना जा तेरी माँ के लोग धोरे, तू चली जा, जा। मैं न्यू कहूं, मेरी माँ के लोग तू ना कहवे, बता दिया ले तेरी बात। माँ का लोग, माँ का लोग। मर जाएगा जी, दूसरा रोड चले जाइए उड़े। देख तेरे दीदे लिकड़ के जाके पड़। मैं तो सारी लिकड़ के पड़ूंगी, तेरी माँ ठेका सै। जा काम कर। बेशरम आदमी। अरे मैं न्यू कहूं चुप हो जिए। काम करती जी, खैर होती जा। काम करती कौन सी करती? और हाँ। मेरा जी तो ऐसा करे, तेरा सिर में मारूं उठा के ना ले। आके दिखा दे तू, तेरा तेरी गोबरी आओ बचर दे। ना उठा ना, कर ले काम बोल बाली। 20 प्रकार रखिए, पिपले ठा के दे दे, कबाड़ियां दे दे ना, फिर आड़ा कोई दो मुंह का ब्याह जाएगा ना, और तेरे टाइट में मारेगा डांग का, फिर बेरा पाट मेरा जी माओगी, मैं जब काम करूंगा ना, तो इतना नहीं वो पाछा टेके, इस खाट के जी के ऊपर बैठा रहूंगा, मेरा घर है, सारा सब मेरा सै, कती ना करूँ काम, गोबर खा ले। जा। मैं न्यू कहूं सोणा बोल लिया करे, पर तो गेबीर खा ले, माणसां की ये बात ना होया करे, और माणसां में जाके बैठे सै। तो मेरे क्यों छाती में टक्कर मारने लाग रही है, क्यों मेरी गला लड़ने लाग रही है? बुड़का भरेगी, लो पी ले मेरा मांस खा ले। पड़ोसियां के जाऊं, ब्याह के लिया था जी, सूखा था उस दिन, एक हाथ का तुर्रा बांध के चला गया। तो वो तो नास का दिन था, वो तो निर्भाग दिन था, जिस दिन तू मेरे घर में आई थी, जिस दिन मैंने सेहरा बांधा था। भाज के ना आई थी, पंचायत गई थी, जिद आई थी, शौक ते न्यूए ना आई थी। तो ना भाज के आई थी, तई भाज जा, तू भी सुखी, मैं भी सुखी। जमा ना भाज के तो तेरी छाती पर न्यूए मूंग दलूंगी। मन्ने बेरा सै, मेरे तो बदला लेना सै, दुश्मन सूं तेरा, तू मन्ने सुखी देख क्यूकर लेगी? ए, तू जाने बेशरम आदमी। जानते सुखी हो गया, मैं तो तू आड़े रहेगी ना, जा कितना तू मर रहे रे। जमा भी ना मरूं, आड़े रहूं। बस आड़े रहेगी तो काम करना पड़ेगा, कति काले। वो ना करूं। करना पड़ेगा। बहू आ रही सै, वो ना करूं। ना करे तू, डट जा, तो काम। डट मत रे। ऊपर करे पानी निकलण लग गया जमा। इतनी बार कह राख्या है, ऊपर का पानी ना काढ़्या कर इसके। अरे मन्ने क्या का पानी काढ़ दिया? क्यों? तन्ने बेरा फुट्या पड़्या ऊपर तो यो। हाँ तो फिर मन्ने भर, मैं भर के गया हूँ इन्हें? तो कौन भर गया? मैं तो या पाइप लगा के गया था बस, ठीक सै। सही है। ये खाली पड़ी थी। तेरा तो कोई काम कोनी हो ढंग सर तरिया, कदे कोई किमे काम बता जो जे। तू बोलण को कर लाग री सै। किसका धोरे बैठ के आई सै? किसका धोरे बैठू थी? तो तेरे तै पूछण लाग रहा हूँ मैं। किसे धोरे कोनी बैठी। वा बेचारी पूनम मिल जाए दो घड़ी, उसके गेले तो बतला लियो। और कौन सै? उसकी सोमबीर की बहू। अच्छा, हाँ। भाभी के? हाँ। वहाँ बेरा ना हो। पूनम नाम सै, मन्ने तो आज भी सुनी। हाँ, पूनम ही नाम है। अरे एक बै पूजा उनके घरां। उसकी सासू तो उन्हें काली कहा करे। काली, रंग काला है, जद काली कह दे, तू ना काली कह दिए। मैं क्या ना तेरा गल में गल जाएगी। काली, काली और क्या ना हो। ना, ना, पागल हो रहा है के? रंग काण कह दे। अच्छा, के करण गया था बाहर? न्यू कही थी तन्ने टूंटी आओगी, मैं देख्या तो उरा पाया नहीं। मेरे तो फोन आया था, वो भैया आ रहे हैं, और अपने जो 4 किल्ले सै ना, इनमें धान लगवा लेंदे। तो सतीश का फोन आया था, न्यू ले भाई जल्दी आ जाए एक बार, न्यू ले कर ले बात। करया? करया बात तो। घणे महंगे तो नहीं थे भाई ये? न्यू कह्या करे, ज्यादा रुपया लिया करे वे तो। ना। तो? ये अपन ले महंगे पड़े हैं, वे तो ठीक सै। अच्छा, सही है, ठेका दे दिया। अपना लांगा पीछे पीछे हांडे जाओ, कदे कौन सा कम हो जाए, कदे कौन सा कम हो जाए, टेम पर लागे ही कोन देवे। इतने रुपये सै, इतने रुपये है, मखा भाई जितने रुपये तू देगा ना, उतने रुपये हम दे देंगे। ठीक सै, मखा जो रेट चल रहा है वो तो सही। सही है, ये तो बेरा कोनी क्या का रेट सै। बारिश का मौसम है, पौध लाग जाएगी नी तो गेले गेले सेट हो जाएगी, इतना पानी कोन लाना पड़े। हाँ, वही तो, फिर पौध तो थोड़ी कम पड़ेगी। फिर ले आनी। ना, न्यू तो मन्ने उसका रामफल तै कह दी ताऊ तै। फिर पिछला गेड़ा वो ले गया था अपना कनु, अरे कल उनते लिया। एक पालू आगे लेके गया था वो। फिर अपना कितना कम सै? अपना तो आधा किल्ला कम बैठा है। तो मन्ने कह दी उसते ताऊ तै। पे तू हिसाब लगा के कोनी बॉस कह के पहले दो क्यारी बनाई जड़ा, एक क्यारी और बना ले यार। तो फिर मन्ने उस तै कही थी, बिंटू तै। तन्ने बेरा बिंटू का जिसा सै वो। ठीक है, जिस तरह चल नी उस तरह चला ले गाड़ी। फिर न्यू है, इब कल नी धाना की पूरी संभाल करनी है, टेम पर दवाई गेड़िए, टेम पर स्प्रे करिए, पूरी पैदावार ठाणी है उनकी। अच्छा। हाँ, पिछले गेड़े तन्ने एक स्प्रे कम कर दिया। ये तू मेरे तै न्यू बता, एक के काम होगा एक आदमी पे, चाहे तो मेरे पे प्राइवेट या नौकरी करवा ले, और चाहे खेती करवा ले। देख, ये मैं छोड़ूंगा या नौकरी, तन्ने फिर ना, तन्ने तो नू है। देख, भिन्ना के भिन्ना 18-20 हजार रुपया आ जा सै, मन्ने घर खर्चा ही चाहिए, नू चाहिए। बावला हो रहा है के तू, अपने दोनों ही काम चाले, शाम सवेरे खेत संभाल आवे, गेले नौकरी कर ले, बता के दिक्कत आवे? इतना लालच क्या था तेरे में? के, देख, तड़के याणा स्याणा होना है, उन्हें खातर करा, मन्ने के छाती पर धर के ले जाना है। वो तेरे धोरै पांच सूट पड़े हुए, एक महीना हो गया, उन्हें तो सीमती कोन तू, हैं? वो मशीन खराब तेरी नींद हराम आ री सै। के करूं, हिरकत हो जाए। हिरकत हो जाए। अच्छा, फिर मैं मतलब रात में उठ के खाऊं? कोई ना, फिर इब सीम दूंगी उनने। म्हारा कुत्ता कुत्ता, थारा कुत्ता टॉमी है। बस है, कितनी कहवेगा इब? तेरा तो वो काम हो रहा है, भेड़ की लात है और गोडा तले तले। वाह, इसमें या भेड़ की लात करता है। सही कहूँ सूं, जिसी तेरी मतलब जिसी बुद्धि सै ना उतनी बात कर ले है। तेरी जोड़ी की आ रही हूँ मैं, जो तू इतना बोला है, कड़िया नहीं नौ फुटा तू। मेरी बात सुन, तेरे तै चाहे 1 इंच बड्डा हूँ, शायद लंबाई तेरे तै ज्यादा मेरी। देख, कोई इतना लंबा होवे, उनकी बहू इतनी इतनी होवे, वे तो कहंदे सुथरे लागे, बस थोड़ा घणा तो फर्क है अपना में। ना, ना तो तू सही कहे है। देखिए, ते बॉडी नू सही है तेरी, है ना? कती गच है। फिर जदे तो अपने टोक तावली लाग जे। हाँ, सही कहे है या बात। अच्छा, मैं नू कहूँ था, ये अपना ना 2 महीना पाछे ये लुगाई की रेस होगी। हाँ। भाग लेगी के? ले लूंगी, सब तै आगे लिकड़ूंगी। मैं के कम हूँ किसे तै? ना, कम तो कोनी सै। बस फिर। पक्की बात है ना? पक्की बात है, कती ए लिस्ट में पहला नंबर लिखवा दिए। फिर मुंह ढक के भाज लेगी। नेट की चुन्नी चल रही आजकल, नेट वाली चुन्नी ओढ़ूंगी, उसमें मन्ने दिखे भी जागा और भाज भी मार के भाज लिए। हाँ, सही कही तन्ने बात। चुंदड़ी का डाठा मार लूंगी, ना उलझ जाएगी। मार के दिखाई डाठा एक बार। के बात, मन्ने डाठा कोनी मारना आंदा, हैं? देखो सो कौन सा डाठा मारेगी तू? यो डाठा मारूंगी। गेहूं काटण कोन जाना? तो? रेस मारण जाना सै, मेंटल है। यो वाला डाठा? हाँ। अच्छा, यो वाला। बाल भी आगे आया करो, यो आँख आँख दिख्या करो उसमें। कोई बात नहीं, यो मार लूंगी डाठा। मतलब, जिसे थारे घर के लखण दे राखी सै ना। देख, तू घर का लग ना जाया कर, तन्ने कई बार कह दिए, जो कहे मन्ने कह दे। तन्ने के कह दियो, तेरे तो कह तो दे ही। मैं तेरे समझ में आवे कोनी, जब तक थारे घर का नाम बीच में नहीं आ ली। एक बात बता, मन्ने कहवे था किसके धोरै बैठ गया ये, तू किसके धोरै बैठ गया है? जो अटपटी बात करना रे, एक जोटा हो गया, प्यार तै भी बतला ले। वो उस तरह कोनी की। उसका धोरै बैठ जाऊं सूं कई बार फिर। तू उसका धोरै ना बैठा कर, तन्ने बेरा वो रांडिया है, रांडिया ही बात करेगा वो। एक और सै उसका धोरै वो खिन्नू, वो भी इसा ए सै। वो तो इतना ही धरती में, इतना ही बाहर है। ये दोनों एक कैटेगरी के हैं। देख, तू बैठा नी तो रूसी आदमी कन बैठा कर, जो थोड़ी घणी ज्ञान की बात सिखावे। इनके धोरै के बैठना, इनने तो लुगाई आने पचोल आवे। और ये सै लुगाई। आधे लुगाई, आधे माणस। माणस तो सै कोनी। ना, एक आधी बार तो माणस वाली बात कर ले। क्या तै? इनकी हरकत तो वे रहनू। हाँ, जदे तो। है ना? इनका कन्ना तो खड़्या भी नहीं होणा चाहिए। थाम तो खड़े हो सको, क्यों थारली टैगरी सेम सै ना। अच्छा, तो इसका मतलब मैं हाथ फिरवाऊंगी उसतै? अरे हाथ नहीं, मतलब तू मतलब बात तो करे सके, खड़े होने की कहती तू। बस रहने दे, छोड़ इनने तो। एक बात कहूंगी, 2-4 हजार रुपये दे दे मन्ने। के ल्याओगी? शॉपिंग कर आऊंगी। इसी बे इतनी शक्ल ना तेरी, ठीक सै? के बात है, मेरी शक्ल में के कमी है? इसे शक्ल ना देख के ल्याया तू? जब तो मरया पड़्या था, बहू ल्याऊं तो या ही ल्याऊं। तो ब्याह कराऊं तो इसे गेले कराऊं। फिल्टर मार के फोटो भेज राखे थे। हाँ, फिल्टर मारने तो कौन सा वो तने वो कर लिया, खुद जाके देख के आया, बटोड़ा गोट में खड़्या, कद सी गोबर गेड़न आऊं, कद सी देख के जाऊं। तो फिर वो तो आया करता मैं मिलण लुक लुक के ना। सच्ची बात बता दे नी। बेरा है, ऊपर ऊपर तक बोले जाओ तू, भीतर में तो बहुत प्रेम करे तू। रुपये ले लिए, देख मेरी बात सुनो, ये परसों सैलरी आओगी, ठीक है, जब ले जाइए, और ये सारा मुंह वो भी करवाइए उसमें जाकर ना। ठीक है, कराया हूँ। पार्लर में। और बता, खुश है फिर तो? परांठे बना ली बे। चल फिर। कदे उसने नाटेगी। ना, ना, परांठे बनाऊंगी गच घी में। और बोल। देख ले, जण इसके बाप का तो ल्याई थी, न्यू तोड़ तोड़ के कूण में धर दे सै, जमा ए शर्म ना आंदी। बेशरम नहीं, उससे के रड़े। अच्छा, काम क्या हो गया माँ? के हो गया, देखिए। तो माया आज तोड़ दी और कूण में लगा दी, नहीं फिर हम। तो फिर माया आज की टूट रही है के, कई दिन होगा आपने आज देखी के? मन्ने तो आज ए देखी सै, और आज ए देखी है, जिदे सुणा दी, जिदे तेरा जोर पड़ गया। ना माँ, जोर के, अब सामान है तो बरत्या भी जावेगा, टूटेगा भी। फिर बदलवाए भी करे हैं, या टोटा ही खान न्यू कूण में ना लाया करे। माँ, मैं बाट देख रही थी कबाड़ वाला की, आया ही कोनी है। कबाड़िया ना आवे। के बात? कोनी आवे, बात के होती? पहले तो आया करता माँ। पहले आया करता, इब कोनी आवे। तेरे जी में हवा बता दे। किस बात का गुस्सा आ रहा है माँ तने? इसे बात का आ रहा है, अक मेरी छोरी क्यां तै कोनी सुहांदी तने? न्यू तो बता दे, तेरा आगा खावे क्या? माँ, मैं के कहूँ उसते? ना तो मैं कदे उसते काम की कहूँ। हाँ, तै काम की ना कहंदी तो कोई कहंदा भी कोनी। तै न्यू कह दे ना, उसने सुक्का पाणी भी ना पीण देंदी। अच्छा। इब पोचा मार ले, इब लत्ते धो ले, इब इनका प्रेस कर दे। क्यों, तेरी घर की नौकरानी आ रही है वा? तेरा बाप का भी न्यू करया कर तू जाके काम है। माँ, मन्ने कह दी, उसने काम कर दिया ना। मैं नाट रही है तो ना सांझ पहली कर देवा तो काम। माँ, बस बहुत हो लिया और बहुत सुन ली तेरी। अब इस छोरी का घर बस जाण दे, भेज दे इसने सासरे। कोन जावे? क्यों कोन जावे माँ? इसके माँ बाप जीवे, इबे जात कोन जावे। माँ बाप तो माँ मेरे भी जीवे, मैं भी जाके बैठ जाऊं के? तो बैठ जा फिर, यो के शान करे है? तने उसकी ढाल दुखी रखां हां, हाथां के ऊपर रखां सां, और आगे तक चीज मिले है, जितना बात आवे सै। माँ, अमित जी का फोन आया था, वे माफी मांगण लाग रहे हैं। हाँ, मांगेगा वो तो माफी, माणस मार दो और माफी दे दो। माँ, इस तै के कह दी, छोटी सी बात थी। सवेरे लेट उठी थी माँ, वो मौसी ने कह दी, बस इस बात पे रोला करके घर ना आ गई। बस यही बात सै ना। यही बात सै माँ। इबे हम बैठे सां आड़े, इबे चौधर में पैर ना टेके म्हारे, मरिया पीछे देख ली म्हारी छोरी गेला के करना और के ना करना सै। माँ, किसी बात करे है तू? तू तो इस तरह कहण लाग रही, जण मन्ने पूजा बुरी लागती हो। तन्ने तो बुरी ए लागे सै, अर जिदे तू उसके पीछे पड़ रही सै। माँ, मैं कित पीछे पड़ रही हूँ, पर बाहर ने निकल के देख्या कर, गांव समाज के कहवे है। न्यू कह, ब्याही थ्याही छोरी ने घर में लाके बैठा रखी सै। गांव समाज तै मन्ने पूछ के ना ब्याही अर ना पूछ के जामी थी, अपने दमे पे जामी अर अपने दमे पे ब्याही सै, समझ गई? अर ना बिगाने घर में आ रही, ना जेठ देवरां के जा रही, मेरे घर में आ रही, इसका बाप की देहली पै आ रही है। हाँ, तो बात तो यही सै माँ, तू ही ना बसण देणा चाहवे इसका घर। बैठा ले इसने, म्हारा किम्मे ना बिगड़ा माँ, पर एक दिन तू पछतावेगी। कोई बात ना, मैं पछताऊंगी ना, तेरे ऊपर कोई जरिया कोनी ना। किसी बात करे है माँ तू, हम पराए हां के? तन्ने तो पराए पर की बात कर रखी है। माँ। भाभी है ना, ननद का साथ दिया करे, और तै मन्ने उल्टे कहण लाग रही, इसने भेज दे। हम इसका साथ देवां, जे या सही हो तो, पर क्यों? अगली खुद गलत सै। तन्ने के बेरा ए गलत सै? तो माँ, जब अगला की गलती कोन्या तो। हाँ, इसने जो तेरे ते कह दी, वो तन्ने मान ली। अगले ने कह दी, और अगले की कहेड़ी तन्ने मान ली। भाई, म्हारी तो चल, एक बात गलत की गलत सै। ठीक सै, तन्ने इसकी सुन ली, तन्ने अगला धोरे फोन करके पूछी के बात सै के कोना? क्यों पूछूं मैं फोन करके? अगले नू कुहाण खातर है, किनका दाणे सामड़ के जी फोन करके नू पूछे, अक ले जाओ। तो मैं ना कहूँ, मेरी बेटी सै। जिस दिन पूजा वा घर छोड़ के आई थी ना, उसे दिन फोन करना था आपने। कोन्या करूं। छोरी के, के पीर अर के सासरे, दो ही ठिकाणे हो सैं, तीसरी जगह ना होया करे। बस माँ, तन्ने सोच रखी है कि इसका घर ना बसण देना। हाँ, मन्ने तो सोच रखी है, तू तेरे लिए बड़ी लगा ले। मन्ने सोच ली अक इसका घर कोनी बसण देणा, मन्ने तो उजाड़ना है। तेरा तो बसा रख्या होगा ना तन्ने। फिर माँ आड़े बैठा रखेगी इसने जिंदगी? आड़े बिठाई रखूंगी इतने मैं जीऊँ इतने। फिर? उनके नाक लाग लेगी ना, नाक रगड़ लेगा, कोडा कोडा नहीं चाल के आ लेगा। इतने मैं मेरी बेटी ने घालूं कोनी ओड़े। तो माँ वे और किस तरह माफी मांगे, बेचारे कहण तो लाग रहे हैं। कोई माफी कोनी वा, और ना माफी मैं समझती उनकी, ठीक सै? ठीक सै माँ, तूने तो कह दिया बात, तू जीवे इतना आड़े रहेगी, और थारे मरे बाद फिर? मरे बाद देखी जाएगी, के अर्जा की परजा होगी। छोरी की जिंदगी खराब कर दो, फिर देखी जाएगी। फिर तो दिखणे लाग रही मने, किसी ढक्के धरेगी, वो तो मने दिखण लाग रही है। शीशे में मुंह दिखण नू दिखा तेरी तो। हाँ, मैं के कहूँ, इसते नू तो बता दे। म्हारे पैर पसारे पीछे इसका एक दिन भी खटा कोनी उरे। या तो मौत मार के छोड़ेगी तो इसने, छोड़े कोनी इसने। माँ, मैं तो किमे ना कहती। ताऊ टेम पे बार त्योहार सब किमे देवां, सुथरी ढाल, जै सही ढंग ते चाले तो। अच्छा, ओहो, या तो आडी चाले है, घर ते बाहर गेरे सै, लोगां धोरे बैठे सै, बस तैं सै एक सीता सतवंती। म्हारे तो घर में, मेरी छोरी तो इतनी बा हो रही है भाई, हजार कसूर गिणा दिए तन्ने इसके। माँ, सिक्का का दो पहलू होया करे, एक ओड़ी की बात सुन के जज ना करया करे। अच्छा, बेरा ही ना था। ये है ना, अरे बरे मेरा गत ना कहवे। हाँ जीजी, बा जीजी, देख राख्या सै मन्ने थारा गाम आला भी, ठीक सै। वे 6 महीना पहले छाह घाली सै, जिब राम ने तुतड़ो दियो सै, थमी तो वा सो, फ्री में तो वा छाह भी ना घालो, उसका भी स्यान मानो थमी। एक बात बता माँ, तू ले घर, मेरे घर का बीच में लिया है, उनने के कह दी तेरे ते? क्यों? के बात है? तो जिदे लाग रही शिक्षा, तन्ने देणी तो न्यू चाहिए शिक्षा। अक ना माँ ठीक सै, अपणा के घर ठावै सै, दो रोटी तो खाओगी, अर नणद नू रह रहेगी, लागण दे साळा का अक्कल। माँ, मैं इसका भला की सोचूं हूँ, मन्ने या बुरी ना लागती। तू ना भला सोचे, भला खातर बैठे हैं हम ही। तो ठीक सै, जो थमने करना है वो करो, तलाक दिवा दो और घर में बैठा लो इसने। दिवा ल्यूं तलाक भी, जद तेरा काम करे एक पासे, बेहूदी लुगाई। फिर ना के सोच रखी है माँ तन्ने? हम तो किमे कह लो, हम ही बुरे लागां। नू ना देखती छोरी के घर खराब होण लाग रहा है। के बोली? के बोली? छोरी का घर खराब है? तन्ने कर रख्या छोरी का खराब तो। 24 घंटे नाल में लट दे रख्या, घाल दे इसने, घाल दे इसने, ना घाल लूं। तो माँ, इसका तीसरा दिन का काम सै, बता, के कहूँ मैं? माँ। हो रही सै माँ, परे नै मर ले। लिकड़ जाओ तेरे बाप जी। तो चाहवे न्यू सै अक या रांड मर रहा है, और मन्ने इसने कहण ना पावे। किसी बात करे है तू? ठीक कहूँ हूँ। किसी बात करे है तू? कहण ते भी गई मैं। कहंदे साथ रोणा धोणा लाग जाए, मर रहे ना, सां जीवां सां इबे। माँ, एक बात बता, आगला में कै चीज की कमी है? धाऊ ढंग सिर तै कमाण लाग रहे, ना बढ़िया किल्ला रहे उनके। अब ठीक है, छोटी मोटी बात हर घर में होया करे माँ, थोड़ी एक बार शांति तै सोच के तो देख। ठीक सै, शांति नै मरी नै कई साल हो गए, और मन्ने ना कहा कर मेरी छोरी के बारे में, हाथ जुड़वा ले, खामखां नै मेरे मुंह तै किमे लिकड़ जाएगी, फिर लेने की देने पड़ जाएंगे मैं। तन्ने सोच रखी है ना माँ? हाँ, मैंने सोच रखी है, जो मैंने सोच रखी है, वो सही सोच रखी है। बस बात खत्म। और कर ले काम तेरा। तो माँ, एक बात सुन, जे तन्ने सोच ली है ना, तो आगला ने बुला ले और कर ले फैसला। के फैसला कर लियो? हाँ, और तो फैसला जित घालणी है कोनी मन्ने। हाँ, तो ना घाल ले, तो एक बार आगला ते भी कह दे। क्यों कह दूं मैं? क्यों कह दूं? मतलब, जब तन्ने सोच लिया ना भेजनी सासरे, तो उन्हें बुला ले रे, पर कर दे फैसला। भाई, अच्छा के नाम सै, मैं तो नू चाहूं सूं, तेरा फोन दिन रात ओड़े चल रहा है, और कोई इतना काम तो किमे सै कोनी, घर के काम तो पड़े रहे। माँ, अगला रोवे है, के करे बेचारा? रोण दे, रोवेंगे इबे तो, इबे तो याद आवे, फ्री का नौकर ठहरया था, फिर भी नू कहंदी, हम बहना, मैं तो खाट पे बैठी ने देऊं सूं रोटी, बेरा पाट्या इबे। माँ, आगी डीठ। महीना ही होया सै। एक बात बता, हाँ। अपनी बेटी ने खुद से ज्यादा, तेरे ते ज्यादा कौन जाने सै? कदे वा काम करे सै? हाथ ना लगा के देखे काम का वा। हाँ। रहन दे, सारी बात ना कहवाओ मेरे पे। कह दे ना फिर तू। तो कहण लाग रही, कदे काम ना करे, सारा काम माँ करे वा। रहन दे, बेरा मन्ने किसा करे सै, ठीक सै? और जाके घेर का काम कर ले, अड़े ज्ञान ना बांटे मेरे धोरे। मन्ने तो करना ही सै माँ काम, हाँ, ठीक सै, थारे जचे जो करो, हम तो बुरे ही लागांगे थमने। बेटी, ये देखिए, तन्ने ये 2-2 इंच के खुरपे के नाखून बधा रखे हैं बेटी, ये क्या खातर? असल में तन्ने काम कोन्या करना पड़ता ना, ज्यां तै ना तन्ने काम करना पड़े, बर्तन धोने पड़े, आटा लाना पड़े, तू कती ना राखे। फिर बाबू, काम करने मेरी भाभी सै, आड़े तो काम किमे करना कोनी करने। बेटी, तू भी किसे की बहू होगी, तू भी जाके ओड़े न्यू काम करया कर जो आड़े तेरी भाभी करे है। न्यू ए करया करती बाबू मैं, इब अगल्या ने काम भी ना करवाना, तो मेरी के गलती है इसमें? तो उनका कौन काम करके जा है? पुराने बरगद की चुड़ैल आवे उनके घर में कासण मांजण, रोटी पोण, आटा लावण, सारे काम वो आप करें बेचारे, वा बुढ़िया दुखी होई रहे। जिस आदमी का आगे आगे न्यू खाण ने पाए जाने, उनने बात आण लाग जा करे, और उनके गेला वो काम हो रहा है। तो बेटी, कमाओ है तो अगले टाइम पे टूक भी चाहिए है। अगला अपने सारे काम करण लाग रहा है, पर लेकिन तू अपने जुए तले पूरी कोना उतर रही। बाबू, उनका कितना ही कर दो, लास्ट में बुराई ही मिलनी हुआ है। तन्ने के कर दिया बेटी? कै दिन तक तो तू आड़े पड़ी है, तेरे मुंह पर उनके प्रति सिर्फ और सिर्फ कोई ना कोई खाटी और कड़वी बात धरी रहे है। जबकि उनका मेरे धोरे कदे भी कोई फोन नहीं आया है, तेरे बारे में कोई शिकायत करते हो। तू अपनी माँ की क्यों सुण्या करे बेटी? तू अपने मन की क्यों ना सुणती? 35 साल से बसाए बैठी है या तो अपना, तू अपना क्यों ना बसा लेती जाके? बस बाबू, नू कह दो, आड़े ते लिकड़ के चल जा, मैं किते चल जाऊंगी, घणे आश्रम खुल रहे हैं। ठीक सै बेटी, कोई ना, तन्ने तो सिर्फ या बात एक कहणी आवे है, मैं लिकड़ जांगी। लिकड़ के आड़े ते जागी कड़े? उड़े ते लिकड़ के तू आड़े आण बड़ी, आड़े ते लिकड़ के तू कित जागी? तीसरा कोई ठिकाणा होया करे बेटी का? के पीहर होया के सासरा। फिर थारा भी जी भर गया ना, तम भी कह दो, मार दो धक्के उनकी तरियां। बेटी, गां ना अपने सींग भार्या कोना लाग्या करते, हमने तू भार्या कोना लागती। पर बेटी, तू अपने आप पे ना भार्या कर रही है अपने ऊपर, पहले बता दी है। कोई ऐसी बात हो जा और बाद में तन्ने पछताना पड़े, लेकिन उस टाइम पे लेट हो जा बात, उससे पहले पहले अपना बखत विचार ले और अपना घर ने संभाल ले। बाबू, एक तै लाद कितनी बार कह लियो, मैं ओड़े कोन जाऊं, अर मन्ने चाहिए तलाक ओड़े तै। तन्ने तो 1 मिनट में कह दी तलाक, पाछे तन्ने न्यू बेरा है। बेटी, तलाक कहना बहुत आसान हो है, लेकिन तलाक के पाछे का जीवन तन्ने बेरा है, नरक हो जा है एक जनानी की खातिर। दूसरे तन्ने कौन ब्याह होगा, दूज पर का टीका लागेगा, आड़े कितने एक दिन रहेगी तू, आड़े तन्ने हम आच्छे लागां कोन्या फिर। म्हारी तेरी गेल्या न्यू रोज की रोज दांत बजाए जावांगे। बेटी, जीवन नरक हो जाएगा, जाके संभाल ले बखत रहते। बाबू, मैं कोन जाऊं ओड़े, जब मन्ने कह दी। अर आगे ते मन्ने ओड़े की बात करियो भी ना मेरे आगे। और कड़े की बात करूं मेरी बेटी, और उसको तू ब्याह राखी है, मैं ना ब्याह राख्या, तू ना जागी तो और मैं जाऊं के लुगाई बण के उड़े? बस ये सुणने बाकी थे। मन्ने बेरा है, भाभी ने कान भरे होगे आपके, वा तो लागी रहे, इसने भेज दो आड़े तै, क्यों बिठा राखी है, न्यू कर राखी है, न्यू कर राखी है। मेरे कान ना होता भतेरा गुलकंद भरया खड़्या है, खाली कोन्या मेरे कान, कौन भरे था मेरे काना ने? या बुद्धि सै ना, या सारी चीजां जाणे है, अच्छी तरियां जाणू हूँ बेटी, मन्ने दुनियादारी देख राखी है। तू बालक सै, तन्ने बे के है, जिस दिन मैं वापस आ गया ना, उस दिन कुछ भी ना है। ये भाई और भाभी, ये क्या मैं ना जानेंगे इतने, इतने मैं सुना, इतने मौज ले रही है मेरी बेटी, जाके उड़े अपना घर संभाल ले। और तेरी माँ के जितने भी सै ना, ये सोत पीरी तू, ये काना में जितने उसने गुटके गेर राखे हैं तेरे अच्छी भूंडी बात के, सारयां ने काढ़ के बगा दे, तेरी माँ तेरा बसण नहीं देगी। बाबू, किसी बात करण लाग रहे है? मेरी माँ कदे ना शिक्षा देवे है, आच्छी की बतावे है। इब अपनी बेटी ने कोई नू ताने देवेगा और बेकाम की बात कहेगा तो कोई कोन सुणे। इस नाते तेरे तै न्यू तो ना कही कि बेटी तू भी जा उड़े, अपने घर ने रह ले। वो तन्ने आड़े बैठा कंडे की तरियां सीण लाग रही, बता तेरा के बनेगा? आड़े बैठी बैठी तू अपनी सारी जिम्मेदारियां ना भूल के। मेरी माँ ने बेरा है बाबू, किसे हैं वे, ज्यां तै म्हारी आड़े बिठा रही है, नू कोई कोन बिठावे नू। के बेरा है तेरी माँ ने, तेरी माँ उड़े रहे है, जो तन्ने बता दी वा तेरी माँ ने मान ली, और जिसी तेरी माँ सै उसी तू सै, मैं अच्छी तरियां जाणू सूं। फोन में अच्छी ढाला सुण्या करदी, मेरी माँ के फोन जाया करदे, चिल्लाया करदी बा मेरी सासू, सारी हाण गाल काढ्या करदी, कितना ही काम करके दे दो अगली ने उस ताईं। बेटी, उसका बोलना ही इसा सै, वा दिल की माड़ी कोन्या, मैं अच्छी तरियां जाणन लाग रहा उसने। अर या तेरी माँ रही, या सारी बार या टाढे ना जा सै, मेरे गेल्या लड़े ना जा, अच्छी भूंडी गाल को पर या बकण लाग जा है। तन्ने या भी तो अच्छी लागे है, तन्ने या क्यों ना भूंडी लागती? मेरी माँ लड़ लड़ के न राजी तो बोलण लाग जाए, उसका वो काम भी कोनी। इब हमने के बेरा तू झूठ बोले है, साच बोले है। हाँ, मेरी बात पे क्यों यकीन होगा थाने, तो उनकी बात पे यकीन होगा। मैं तो थारी जामी हूँ ही कोनी, वे हैं थारे तो। इब तू जो बता रही सारी बात मैं मान क्यूकर लूं मेरी बेटी? अच्छी तरियां जाणू हूँ मैं, तू शुरू दिन तै किसी है, पक्की नकचढ़ी है, अनमोड़ सै तू, माने कोन्या बात ने तू। फिर बाबू, मन्ने कह दी ना, मैं कोन जांदी ओड़े बस। और कित जागी बेबे, कित जागी तू, नू बता दे। मेरे जींदे जी मन्ने सुख ले लेण दोगे कि नहीं ले लेण दोगे तम दोनों माँ बेटी? मैं नू सोचूं था, सुथरी जगह ब्याह दी, थ्या दी, एक छोरी सै, अगर परणा दी, अपना सुथरी तरियां बसा लेगी। फिर पहला देखो अर बाबू, किसे हैं वे, किसे नहीं, जब तो एक ठोड़ ने गेर दी ओड़े। मन्ने तो देखे राखी सै, उनमें तो कोई कमी कोना सै, कमी तो मेरे में लिकड़ी, मेरी परवरिश में बेरा ना के कमी रह गई थी, जो मैं तन्ने संस्कार कोना दे पाया। तन्ने तेरी माँ की सारी सुन ली, तन्ने वो बूढ़ा माणस कोना दिखता के मेरी भी तो गाम राम समाज में कोई इज्जत होगी। बाबू, वे कोनी अच्छे, मैं कहण लाग रही जद। हाँ, तन्ने कह दी मैं मान लूं। अरे, या दुनिया थूकण लाग रही रोज की रोज। के बेरा कोई कोड पे होके मौके का बैठ जाए, बनवारी छोरी ने कै दिन होगे घरां ही बैठी है, जानती क्यों ना कोई बात सै, रोला झगड़ा हो रहा सै। फिर क्यों सुणो उनकी, कह आओ, नु कदे अपने घर ने तो आओगी। तो बोलेंगे, मैं किस किस की जीभ पे पा धरूंगा भाई? अपनी गलती ना तू मानती है, ना तेरी माँ मानती। बता, कौन से गाम के माणस का मुंह बंद कर दूं मैं? दुनिया सै या मुंह आगे मैदान पड़ा है, बोलेंगे, कर लो के, कर लो के तमे। म्हारा आगे तो कोई किम्मे कोन कहता। घर ते लिकड़ोगे तो कहेगा ना तमने कि मैं घर ते लिकड़ो कोना, तमने खाण ने थ्या रहा है, आराम तै लोट जाओ, तड़के जिस टाइम चाहो उस टाइम उठो, सांझ ने जिस टाइम चाहो उस टाइम सो जाओ। काम करण ने या बहू रही, बाहर धक्के खाण ने बूढ़ा माणस मैं रह्या। ठीक सै बाबू, तन्ने वे आच्छे लागे, चाहे बाहर के आच्छे लागे, हम क्यों लागांगे? बेबे ठीक सै, तन्ने जो करणा हो कर लिए, ना तो मैं तो मर जाऊंगा, मेरे मरे पाछे फिर तेरी दुर्गति है, तेरी बिरान माटी की हिस्सेदार सिर्फ तेरी माँ अर के जिम्मेदार तू होगी। चाची, ए चाची। ए बेबे, आ जा। के बात? के हो गया? किम्मे कोनी होया बेबे। फिर घेर में क्यों पड़ी है तू? घर ने सो जा रे। ए घर ने कोनी, लाइट आवे अर जावे सै। आँख लागी थी, भीतरी आगे तो बोल पड़ी। अर मैं तो इतनी गर्मी में तन्ने नींद किस तरह आगी चाची? वो कह्या करे, नींद तो है ना सूला पै सुआ दे, या तो खाट सै, खाट पर तो सुथरी ढाल भी आ ज्या सै। के बात, रात ने जागे थी के? तेरा तो आंख्यां में जमा ए नींद भर रही सै। जागू जुगू तो कोन थी, नींद ए कोनी आई आज रात ने। किमे तो मच्छर हो गए, बूंद पड़ गई ना, चटक चटक खाई जा सै। अर वा के होया करे, उसमें बोरड़ा में लाया करे वो लट्टू से, वे हो रहे सै खत्म। और मंगवा ले चाची, ये के घणे महंगे आवे सै। मंगवाऊंगी बेटी। अर एक बात और थी, क्यूकर आणा हो गया फिर? के बात, आ जा कोन सकदे, हैं? दो घड़ी बतलाण आ जा तो थारा न्यू सुहाण कोनी, ने आवां तो न्यू कह दे, बता आंदी कोनी बहुड़िया तू तो। या बात तो ठीक है, ना हो ना तो ओढ़ के भी लाग जा सै। अक सारी हाण आ जाया करती, अर इब आंदी कोनी, के बात अरे सै? इब आ गई तो न्यू कह क्यूकर आ गई। ना, ना, कोई बात कोनी। अच्छा बता, तेरी सासू ठीक सै के? म्हारे तो जमा ठीक सै। तू अच्छा। तेरी बता, ठीक रहवै है कोनी? बहू सेवा पाणी सही करे है कोनी? ए, वा सेवा के ऊपर बात आएगी। किसी सेवा सै वा तेरे लिए, नणद आ रही सै ना, बस उसके ऊपर काट कोरड़ा बाजे सै कि या क्यों आ रही सै आड़ै। हाय। ले, ले इसने घाल दे आड़ै तै, हाय। कोई जाण करके कौन आवै था, उसने समझणा चाहिए। बेचारी का दुख पड़ रहा है, नी क्या ताव थी वा। या ना समझे दुख ने बेटी। इसका तो बस जिसका लाग्गा नी वो ही जागे। इनने के बेरा, के दुख होवे, के सुख होवे। क्यों? उरे मेरा देवर राखे अच्छी तरियां। यही तो बात सै ना, उसकी सुणाई हो ज्या सै। ठीक है, जिसकी सुणाई ना होगी तो बेटी न्यू सोच ले, वो दुखिया ही सै। या तो बोले खोली खुला सै अर बांधी बंधा सै। खेत में या जाके चालन है, डांगर ढोर का या करन है, ये वा तेरे लिए नणद आ री सै, यो काम कर ले, यो कर ले, पड़ी पड़ी खाई जा सै, अर तने बेरा है सै। हीरवाल आलियां का तो फिर सै जिसी। हाँ, यो खागी, यो खागी, यो खागी, यो करगी, बस सारा दिन न्यू लागी रह सै। ये के खागी, माँ के करगी? न्यू के पार पड़ेगी? अर छोरियां ने तो कहणा ही नहीं चाहिए। जी सारी उम्र छाती पर है जो, के बोझ लागे है, आपां ने काम ही तो करावे वा। इस बात ने कोनी सोचे बेटी, एक तो तेरी सोच सै अर एक म्हारली की सोच सै। नहीं चाची, ना तो कई बार पूजा मिल जाए नी, मैं तो खूब बतलाऊं उसके गैल, इतनी राजी राजी बोले छोरी, कोई मन में फर्क कोनी। जिसी उरे बड्डी करके पाली पड़ोस के भेजी, उसी की उसी पड़ी है। अर या बेरा के कह सै, थाने ना बेरो, ओड़े काम का टल्ला ना मारे, मौसी ए करे सै सारा काम। मौसी क्यों करे? इसने न्यू बेरा दरबीन लगा रही है या। हाड गोडा उसका न्यू दुखे जाए, बडेरी न्यारी हो रही है वा। एक बार आई थी पीछे सी जमाना तो देखी थी, माँ या के काम कर ले भी घर का, घर का तो सारा पूजा ही कर दी होगी। सिंधारा लेके आई थी। हाँ। बडण आई थी वा, सिंधारा में ले आई थी वा, म्हारे घाल्योड़े तीळ तागे। के बात है? नाम कोनी अगले कबले नान खाण ने। धरतिया में हाथ टिक रहे हैं। कावड़िए जां सै दिखे। और चाची, सारे कावड़ लेण जावे, के बात है? थारे घर तै कोन जांदा कोई? ना, म्हारे तो कोई कोन लिया बेबे, लिया तो चाचा, इब को जानदा ना को बात ने। अर कोई ना, न्यू ए माथा टेक लियो अपना, उरे भगवान भोला ने मना ल्यांगे। ए न्यू कहा करे, एक तो पूरा सामण करो, अर चाहे चार सोमवार कर लियो, पूरा सामण वर्गे लागण सै बेटी। हाँ। अर ये भी ना होंदे, जमींदार में तो तन्ने बेरा ए सै। अर घर में कलेश हो ने, वो के बरत, रोटी भी अच्छी ना लागे, वो बरते रह सै सारी हाण म्हारा तो। अर घर में तो न्यू ए काम चालदा रहे, कदे मुकदा ए कोनी। न्यू ए दो घड़ी सत्संग होवे सै मंदिर में, ओड़े जाया कर, भजन भाजन गाया कर। हाँ, वा सत्संग आली बता दूं तने, वा नी ना तने बिरबाली के बहू सुनी है के नाम? हाँ, हाँ, परले पाने। सत्संग में उसकी सासू आ रही थी, मैं न्यू कहूँ सूं, इसी माटी कूट के लेगी सै उसकी। बस बेबे पूछे मत, सारी ए तो लुगाई सत्संग छोड़ के और उस बहू का थोबड़ा पाड़े करके चुटली पकड़ के न्यू लेके गई आगा के। मैं न्यू कहूँ सूं, म्हारे तो आंख्यां में ही पाणी आ गया। मैं इसी सी बहू तो हे भगवान, किसी ने ना दिए। कई कई छोरा रह जिए। कई कई चाची इसी नकम्मी आ जे, तू मेरे ली सासू देख ले, सब दिन ओड़े जाके बैठे। मैं तो कदे कहंदी ए कोनी, सब दिन बैठी रहो सी। मैं तो ओड़े ही चाह पाणी पहुंचा दूंगी। फिर मालिक के नाम लेणे जरूरी होवे। क्यों, मालिक के नाम लेण तै घर में सुख शांति आवे। इस बात नै तो बेटी कोई कोई समझे सै, कोई ना समझे इस बात नै। न्यू जाणे सै, मंदिर का नाम लेके चुगली पीटे सै, बहुआं का पहले काला दौड़ ज्या सै भीतर में। हाय चाची, सारा ही चोआ आ रहा थारा तो, परां नै सरक थोड़ी सी। बताऊं के? चोआ तो के सै बेटी, कई बार कह लिया डांगरां आळां की छाछ सै। मैं पट वो करवा दे, इस गाटरां में कर, इनमें का सै, यो पत्थरां में को। हे, यो पक्का करवा ले नी, क्यों कच्चा राख रहे हो इसने ऊपर तै? ये डांगरां का सै यो। और बाकी डांगरां बळ बळ उठेगी फिर या छात बेटी, ज्यां तै ना वो कर रख्या। और तो किमे ना। और कोथली काथली दे दी के छोरियां की? हाँ, अपन तो सारा काम नक्की कर राख्या है, अपने के कई है, दो ही तो है ननद मेरे। हाँ, या बात तो ठीक है। फिर बुलाई आई कोनी हमें काले? ना चाची, उनका ब्याह है पड़ोस में। अच्छा। तो कुड़ुम्बां में ब्याह हो तो तन्नै बेरा, कदे किमे ल्याणा, कदे किमे सिमवाणा, तूम ठेकरी बनवाणी, सारा ही समाज करना पड़े। या बात तो सामण उतर देर उसका फिर वो। हाँ, हाँ। ना बेबे, फिर तो दो महीने ना बने, साढ़, सामण और साढ़, हाँ। फिर आगे जाके बनेगा ये तो फिर। फिर जब न्यू से इतने तैयारी में लागेंगे ना, तड़के न्यू कह देंगे। वाह, के के करा वाह, कुट्टी पाटी सी, हाँ, वाह, हाँ, वो लाग रही है। मकानां में लाग रही है करना। अच्छा, अच्छा, हाँ, POP। उनमें तो टेम लागेगा। अच्छा, अच्छा, ठीक सै बेटी। हाय लाडो, घर ना आंदी तो चा प्यांदी। बताई बाड़ तो वाई बात, ना तो पाणी धरया, अर ना चा का जुगाड़। तन्ने कह दी तो चा पी ली, मन्ने पाणी कह दिया तो पाणी पी लिया। ना, ये न्यू पी तन्ने बेरा दो घर छोड़ के तुम्हारा प्लाट है, और तो आई हूँ मैं। फिर मोखी में तै ईंट काढ़ लिया यार, चाची बेटी आड़े बतला लिया यार। वाह, चुगली। आपां नै चुगली कोनी करनी, कोई देखा बाहर की जाण आली, न्यू सोचा आला मतलब बतलाण लाग रही सै। ये तू देख ले ना, तो कोई कह दे, उनको चाचा बैठे, चाचा तो डरदी ना गई, आड़े बतला लिया हम तो चाची बेटी। क्या था, उरे कोई डर है चाची? ए डर तो कोनी, तन्ने बेरा ही सै म्हारा चिंडाल का। जाएगी ना, तो मैं तन्ने डर लागा, कदे नवा उनका बहू आई थी, नुए ना तेरी बेड़ जाए, सितार दे। मैं तो, मेरा तो मावा तो लिकड़े गई थी, मैं तो गोली खा जाऊंगी बेबे, मेरे पर ना जी आ जा। ए चाची, इसी बिसी बातां खातर तो क्यों गोली खावे? अर किमे कोन धरया मरण तै। बेरा ना। 1 मिनट का गुस्सा आवे, इसमें मरगी तो पाछी आनी नी। अर मरे पाछे के है धरती पर? बेरा ना बेटी, आज तो मेरी आँख सी मिचती आ जाना तो BP आला की ना खुले है कोन करे। वो हाल हो रहा। ऐसा की भी खाया भी कोनी मन तो। वो हरकत हो रहा होगा, तेरा BP घट जाए, तन्ने मीठा माठा खा लिया होगा आज। को बेरा पाटन के आज बेरा न, मेरे तो के था आज, ऐसा तो किमे था भी कोनी लगा। के बात, अपने पड़ोस में उसका कविता का जन्मदिन था, तो ओड़े जा रही नी थी, ओड़े रसगुल्ले खा लिए होगे। ए, कोई याद नहीं बेबे, बस वो उससे तो हो रही, मेरे तो आज आँखें कोनी खुलदी। तो गोली ले ले BP आली, ठीक हो जाएगी। उरा पड़िया रहने तै के फायदा है, घर आ जाके चाय पी ले, नमक नमक पी ले। चल न्यू कर, आड़े के बैठी सै, चल घर कानी, ओड़े बैठांगे, चाय पानी पीवांगे, पंखा तले आड़े क्यों गर्मी नहीं चाची, मैं तो कोनी जाऊँ, फिर पट पट करेगी। क्यों पट पट क्यों करेगी? बे तो हम बैठे सां, के मर गया मी? ठीक है, जरूरी है, और तै बतला के फिर मैं तो ओड़े चली जाऊंगी, तू परा ना चली जाइए। कोई बात कोनी बेटी, चल, वो कर तो न्यू बता, हाँ। तू गर्मी में जूते क्यां तै पहर रही है? एक के जूते पहर रही सूं, सारी एडी पाट गई। और मेरा तो है ना इन चप्पलां में चल्या ए कोन जा बेटी, पैर अंडे बंडे चालें सैं मेरे तो। तन्ने सुहावा किस तरह है? ए, वो सुहाण आले जमा ए नरम सैं, हवा लागे बेटी इनमें। के बेरा? हाँ। मन्ने तो बूट जाड्डम भी कोनी सुहांदे, तू गर्मी में पसारी सै। बेटी म्हारा तो इसा टेम सै, हमने सीळा खाया सै, थारी टेम में तत्ता खाणा सै, भभकी मारे सै थार में। और हम तो ठंडा खाणा, ठंडा रहणा। गर्मी बहुत होण लागी चाची, जे इस तरह चाले गया नी तो के फसल हो जाएगी? आजकल आले चाउमीन के बोल रहे हैं, वो की जाए बर्गर। हाँ, ये बर्गर और ये हमने तो कदे देखे ही कोनी। हम देसी सुवाले और गुलगुले। चल। अच्छे तो यही लागे आजकल, यही खाया जावे। चल घर कानी चल बेटी, भी चाल है चाची, तेरा तो तावळ हो रही सै, कद सी टिपाऊं, कद सी, मैं तो न्यूए चली जाऊंगी, आजा। टिपाण की ना कहंदी वा। और के? अच्छा, बैठ जा बेबे, ले। ना, आजा। मैं कहंदी ने। ओहो, तेरे तावळ माच रही है। नी जितना 2 घंटा सुवाए रखो और तना किमे ना बेरा पट्टा। बस आँख लागी थी। सिपाही के, यो करंट मार दिया, कड़े इसने चलावे है, झड़ हो रहा है, तो फिर सारे दीवार में करंट आ रहा है। तो थम तार लगा के छोड़ जाओ, सो बाद में लाइट खराब आओ, चाहे अच्छी आओ, चीज खराब हो, उस चीज से मतलब कोनी थमने। हाँ, बटन बंद था बनोने, नू भी देख लिया करे। तो डोरी तो हटाई है मन्ने, डोरी तै करंट ना बने। डोरी तै के करंट बनेगा, बताइए। तो डोरी ने काट दिया कर, मैंने कह रखी है ना कई बार, छोड़ छोड़ के चले जाओ नुई। और देखिए, ये पीपल और जाम रहा है, नू कहा कर घर में पीपल अच्छा ना होंदा। कोई ना, पाड़ देंगे फिर। पाड़ के दोगे, वो तेल ताल आया करे ना, कहीं के बोला करती, जा वो गेर दियो, दोबारा ना जामेगा। तू के करण आ रही थी उरे? के मैं ना, मैं तो ये तूड़ा भीतर ने सरकाया है, बाहर ने खिंड गया था सारा। अच्छा, मैं न्यू कहूँ था एक ट्राली ले आऊँ माटी भर के, और छात पे गिरवाइए माटी वा। क्यों, घर में मैं ही दिखूं थमने काम करण खातर, और कोई ना दिखता? एक दो नौकर ले रखे तने, उन पै काम करवा ल्यूंगा, घर नै मन तो तू ही दिखेगी। इब तेरे तै कह सकूं ना मैं, बाबू तै कह सकदा, ना माँ तै कह सकदा। क्यों? क्यों ना कह सके उनते? उनकी उम्र हो ली। अच्छा। ये वे काम करी जाएंगे। और पूजा? पूजा, वा भी हाथ लगवा देगी फिर, उसने भी कह देंगे। ना, ना, उसकन क्यों करवाओ, मैं रही, मैं कर दूंगी। पहले तू तो आबर ले। तो मैंने तो करना सही। हाँ, तो फिर पहला नू ने कह दे रे, कोई ने स्याणा लिया होता मैं फिर गिरवा दूंगा। बताओ रे, चोआ आए के या सारी तूड़ी खराब होगी, या कोन दिखदी तने? मेरा ना करे से के फर्क पड़े से, होणा इस घर में वही जो थम चाहोगे या फिर तेरी माँ चाहेगी। ओ तेरी के, यानी कि काल परसों तने नू कही बोल्या मेरे खातर यो सामान लेना चाहिए, मन्ने वो भी लेके दिया। तने फ्रिज की कही, फ्रिज ठीक करवा दे, खराब हो रहा, मन्ने वो भी ठीक करवाया। सारे काम तेरी कहना के हिसाब से चलने लग रहा हूँ मैं। सही है, घर का सामान थम ही ला के दोगे और के मैं जाऊंगी बाजार में? अपनी बातां तो नीचे पड़ने कोन दे तू। ना, सही है, मैं ही गलत हूँ, थम सारे सही हो। मैं तो कहीं का भला खातर कहूँ, वो भी बुरी लग गए थमने। अच्छा चलो ठीक है, तैं ठीक सै, अच्छी बात बोले है, अच्छा काम करे है, लेकिन हम भी तो बुरे कोन्या, हम भी तो अच्छा सोचां हां तेरी खातर तो भी। अच्छा सोचते ना तो पूजा नै आज घर ना बैठा रखी होती, ठीक सै? तुम अच्छा सोचते ही तो कोना, उसके बारे में भी तो सोचो, उसकी भी जिंदगी खराब होने लग रही है। एक बात बोलूं, मन्ने तेरे ते 70 बार नू कह राखी है रे, उसका नाम ना लिया करे, उसने कुछ भी ना, मैं खुद एहसास हो जाएगा कि वा के गलती कर रही है। कदे उसने एहसास होने का चक्कर में वो अपनी जिंदगी खराब कर बैठे है, नू भी देख लिए। हाँ, तो मन्ने तो उसते कह राखी है, बेबे, महीने दो महीने है तेरे तो, समझ गई तो ठीक सै, ना तो तेरी जिंदगी पूरी खराब होई पड़ी है। यार, अगले कितने बर्दाश्त करेंगे, कितनी बार झुकेंगे, नू तो देख ले। इतना दिन हो गया उन्हें माफी मांगता, फोन करता, पर अगली का फर्ज ना बने के किम्मे भी ना, अगली कदे उनते बात करती ना, आगे चला के फोन करे वा, किम्मे मतलब होया? और ऊपर ते माँ, माँ ने कती सर पे बैठा रखी सै, किम्मे करे तो माँ ना करण दे। और किम्मे रह रहा वो बक दे। ना, ना, किम्मे ना रह रहा, मैं तो कह कह के छिक ली थमने। ना, कोई मानता तो कोनी। दिल की भड़ास काढ ले, किम्मे रुक रहा हो तो। हर दिन का तेरा यो ही चल रहा है बस। इस पूजा ने भेज दो, इस पूजा यार, भेज दो, मेरे लेके घर में बैठा रखो और हिस्सा दे दो इसने। मेरे किम्मे फर्क ना पड़े, मैं सोचूं ना, इसकी जिंदगी खातर सोचूं, पर थमने ना दिखता ये चीज। हिस्सा ले ले गया, मन्ने कोनी हिस्सा चाहिए, और ना कोई अमर होया है हिस्सा मिल्या पाछे। जितनी धन दौलत तो अपने खुद के नुआ तो कमाई जाएगी ना, वा दूसरे कड़े पड़ोड़ी है ना, उसने ठाके कोन कमाई जा। तो थम तो यही बात कहो सो, अगले सर या बात कह दे, पूजा ने भेज दे, पूजा ने भेज दे। पूजा मेरे पे बोझ मांगे के, नू बता दे। मांगे ही है, जद तीसरे दिन तू या बात ठाए खड़ी हो जा, पूजा ने भेज दे, पूजा ने भेज दे, मतलब उन्हें कोन दिखदी? हद होगी। उनमें दिमाग कोन के, ये मेरे मन में दिमाग कोनी, उस टिंगरी में दिमाग कोनी, उसने भी तो अपना घर बसाना होगा। सही बात है, कहीं का भला खातर कहो ना, वो भी बुरा लग गया सबने। ठीक ना कह्या कर तू। हाँ, तो कोनी कहूँ, कर ल्यो थारे मन में जचे जो कर ल्यो, ठीक सै। तो भाई इतनी प्यार तो आया था, मखा स्याणी एक ट्राली ल्याऊं सूं, माटी गिरवा दिए। बता दे, कड़े की बात ना कड़े लेके आई सै। मतलब तू बड्डा है ना, तो थोड़ा बहुत फर्ज बने है तेरा उसके प्रति, ठीक सै। तेरी भाण गलत राह पे चाले, उसने समझाण का, पर ना, सारे काम कहवे तो पूनम कहवे, फिर बाद में बुरी भी तो मन्ने होना है। क्यों? तन्ने तो नू ही डर लागे है अक कदे तू बुरा हो जा। अब के सोचण लग गया? मैं तो मखा चुप हो जाऊं, तै चुप हो जा तो। क्यों, तन्ने तो चुप होना कोनी। आखिरकार मर्द हूँ, मन्ने चुप होना पड़ा है। या तो हर जगह देखी गई है, लुगाई एक बार भौंकण लाग गया पाता, चै, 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 जीना हराम कर दे आदमी का। रहण दे, जीना हराम तो मेरा हो रहा सै, ठीक सै, घर ते बाहर भी ना निकल सकूं। ले यार, सब नू पूछे, के बात होगी भाई, तीसरे दिन पूजा घर ने बैठी रहे। कई तो नू कहण लागे, तलाक दे के आ रही है क्या? अगले ने कह दिया कर, अगली की मर्जी, वा कड़े बैठो। ना, सही बात है, तेरे ते कोई कुछ कहवे कोनी, तो तन्ने थोड़ी समझ में आओगी ये बात है। हाँ, तम तो पल्ला करके लिकड़ जाओ हो, हमने तो यो मुंह दिखाए के चालना पड़ेगा गाम में। आदमी कोई किसे ते कुछ ना कहता, ठीक सै, ये लुगाई रहा करे कहण वाली। आदमी तो इसी सी बात कह दे, किसी ने बताने का लायक कोन रहे। तो तेरे तो कही कोन्या के किसी ने, कह दे तो तेरे भी समझ में आ जा। सुणन तो मन्ने मिले है। या बात ही माँ ने कुकर समझाऊं, मन्ने तो काल समझाई थी तेरी ढाले। तने समझाना ही तो कोनी आवे नहीं, माँ के समझे कोनी, नू बता दे। माँ ना तो बाबू ते कह दे, अगला ने बुला ले यार, माँ तो सीधी नू कह, मन्ने भेजना ही कोनी, तो उन्हें बुला के फैसला कर लो किम्मे। एक बात बताऊं, कोई इंसान अगर ना माने ना, तो उसते बोलना छोड़ देना चाहिए, चुप्पे रहना चाहिए, तो ही फायदा है। जब बार बार ना उस इंसान ने समझाने की कोशिश करोगे ना, तो वो इंसान अपना पे हावी होगा। बार बार प्रयास करने ते अगर आप पूजा की जिंदगी सुधरे है ना, तो मैं तो करूंगी। ठीक है। अरे इसा जीवन साथी ना मिलण का दोबारा उसने, एक माँ बहम हो रही है, दोबारा ब्याह दूंगी उसने, ठीक सै? दोबारा किसे ने अच्छा मिल्या? पहली बार में भी सबने अच्छा ना मिले, मन्ने देख ले। हाँ, बस या, मैं न्यू कहूँ, इन बातां ने छोड़ दे अर काम कर ले। इतना मैं ऊपर जाके है ना, कसी गेल वा माटी हटाऊं हूँ, ठीक सै? अर वो ट्रैक्टर आला आण आला हो रहा होगा, चा धंधा किमे कर ले। मेरे बस की कोनी, पेट में दर्द हो रहा है मेरे, आराम करूंगी मैं तो। तेरी के, ये भी माटी दिखाणी ऊपर दिख गई ना तने कि माटी चढ़ाणी है मन्ने। दी तेरे पैरां में दर्द होगा, तेरे टांगां में दर्द होगा, सिर में भी। सवेरे तै काम के लाग रही हूँ, वो ना दिखता थमने? हाँ तो कड़ै लाग रही है, मन्ने दिखाइए, कौन सा काम कर के आई तू घरां? एक कासण डोबरे मांज के आई है, उस तै अलावा तने कौन सा काम कर दिया? ना सही। ना तो तने रोटी कोई एक काम करे, एक दिन घर का काम करके देख तो बेरा लाग जाएगा घर में के काम रहे, के ना रहे। घर का काम, मैं तो रहा ही कोनी कदे, तेरा आण तै पहला मैं ही करया करता। ना सही बात सै, माँ थोड़ी करया करती, सारा काम तू करया करता। तो माँ भी करया करती, लेकिन मेरा भी तो कुछ फर्ज बनता होगा। अपने घर में कोई छोटा मोटा काम तो करता हूँगा मैं, मन्ने ही बेरा होगा यो घर कूकर चाल्या करे। अच्छा। बेरा तन्ने एक चीज दिख रही है, इस घर में मेरी बेबे बैठी सै, तो आधा काम तो तू करे और आधा काम वा करे। मन्ने कोनी दुख देवे वा, ठीक सै, मैं ना उस तै काम की कहा ही ना करूँ, बेफालतू की बात क्यों करे है तू? ठीक है, राजी, तू अच्छी है, हम बुरे हैं। राजी? ना, ना, मैं बुरी हूँ, थम अच्छे क्यों? ना, थम बुरे क्यों हो? ले, बात तो ओड़े आणी सी आणी, सच्चाई छुप नहीं सकती, एक ना एक दिन वा सामी आया करे। एक बात बता, ये लड़ाई करण तै किमे फायदा कोना, शांति तै एक बार बैठ के सोच ले, के करना है, के ना करना। एक बात बताऊं, हर घर में लड़ाई भी जरूरी है, समझाना भी जरूरी है। रोज रोज इस बात पे लड़ाई अच्छा कोनी। तो मन्ने तो या बात कह राखी तेरे ती स्याणी, मैं चुप रह, अगर कोई फायदा कोनी। तो यार, मैं जब इसने देखूं ना घर बैठे, मेरा खून फूका है। अगर देख, भाई भाभी होते हुए भी इसकी जिंदगी ना बचा सकते, बेचारी की जिंदगी खराब होने लाग रही। एक काम कर, तू आज चाल, चाल माँ के धोरे, माँ ने आज समझा देंगे फिर। मैंने तो खूब कह के देख ली। हाँ, तो ये मेरे गैल चाल, तू आ जा, समझाऊं, चाल। मैं तो कोन जाऊं। हाँ, ये मैं हट जा। तो माँ बस तो तन्ने तो कहना न्यू ए आवे, समझा लियो, समझा लियो। तो बात चाल, जब चाल के समझाने की तो आ जा। बहू की कोई ना मान्या करे, बेटा की तो सुनेगा कम से कम। और मैं कितनी कह लूं, माँ मेरे तो हाँ, तो तू ओड़े खड़ी हो जाइए, मेरे सपोर्ट में खड़ी हो सके है, मैं समझा दूंगा मेरी माँ ने। बाबू ने भी धोरे बिठा लेंगे, सारे घर के धोरे लिया के फिर समझावां सुथरी ढाले। बाबू तै बात करनी सै, ठीक है? मैं ओड़े एक के बात कहूंगा, माँ, इस छोरी ने अपने घरां भेज दे, तेरी बहू ने या खटांदी कोनी उरे। बस। बस। टाल कर तो कहने की। टाल कर तो कहने की। या बात पहला कोन दिखे तने? आई है उरे बता, पंखा के इसका हाथ लगाओ, जा चिप जांदी, मर जांदी, फिर। जो बात कहनी चाहिए वो तो ना कहे। अरे बढ़िया है, मर जाऊंगी, गैल छुटेगी, बेफालतू की बात ना करया करे। पर जो बात कहनी की है ना, वो कह दे माँ ते जाके, ठीक सै? के कह दूं? अरे अगला ने बुला लो यार, के मैं बताऊं थारे ते, सब की बड्डे थम और पूछो मेरे ते हो। एक बात बताऊं, मेरी सारी बात हो रही है, तेरे ते बताऊं हूँ। किस ते बात हो रही है? किसी का जिक्र नहीं करना है। मैं ना तो तेरे ती बात बता सकता पूरी पूरी। क्यों? ना कुछ कर सकता, लेकिन इतना बताऊं हूँ, मेरी बेबे का घर मैं अपने आप बसा दूंगा, बस। 20 बार कह रखी है कि मोटर का किमे ढक्कन का बना दे, फिर ना इस माणस को समझ में ना आवे। कित जाया है? किदे कोन जाऊं थी, ओड़े बैठी थी बैठक में। फिर के हो गया? मेरे बाबू है ना। के बोल्या? न्यू बोल्या, आड़े पड़ी अपने घर ने जाके संभाल, बेरा नी कौन बहकाए जा है बाबू ने। बताऊं, वो तेरी भाभी बहकावे सै, और तो उसने कोई काम कोनी। ये तागे मणिये पोई जा सै वा। न्यू बोली, माँ बेटी एक सी हो रही हो, तेरी माँ सिखाई जावे और तू सीखी जा है। माँ बेटी तो आपां एक सी हो रही सां, के करां? तेरी रिया में रिया लगाई जावां, न्यू कह सै, क्यों बिठा रखी सै, छोरी का घर ना उजाड़ेगी, न्यू बोला सै। न्यू बोल्या, मेरी बेइज्जती करवा रखी, सारा गाम न्यू कहवे है, लड़ाई करके आ रही है आड़े। हाँ, बस। भेज दो। 2 साल ना, 2 साल लेट ब्यांहदा, तो फिर के कहंदा यो गाम को? मन्ने तो कही थी मेरे बाबू तई, माली देख के ब्यांहदा, ओड़े पटक दी इतनी दूर राजस्थानियां में। बता। कोई काम के कोनी, मैं रह के आई हूँ उड़े, मन्ने बेरा है ना। एक बात बताऊं पूजा? हाँ माँ। ये बेटी के नाम से उड़े क्यूकर करे तू इनने लेके ना? माँ, ये आड़े आए पाछे बधे हैं, कड़े थे पहला? अच्छा। ओड़े तो काम में ये घस रहे थे सारे। ठीक है बेटी। उनके कदे चाट के कासण धो, कदे क्यां के, कदे क्यां के। ठीक है बेटी, फिर नू सै ना, इसमें तो तनु बर्तन भारी करन, तो इसके तनु का अगर छोटे हो जा, एक के हाथ के बध्या करे हैं ये। और तेरे तो दोनों आंखें बधा रखे तन्ने, ले चलो। माँ, ठीक सै, आड़ै आए पाछे काम कद करूँ, चाहे तू चाहे मेरी भाभी करे है। भाभी तो तन्ने बेरा सै नै, के कहती भाभी की, और सुन ले, भाभी के ऊपर जिक्र आया तो तन्ने बताऊं सूं। न्यू बोली, हाय माँ, कै दिन बिठाई रखेगी पूजा नै आड़ै? अर तन्ने बेरा सै, काम तो मेरी मौसी ए करे सै, या कै ना हाथ लगांदी क्या ही कभी। कदे तू देख के आई थी मौसी नै? खाट पर रोटी मिल्या करदी, अगली ना ए खाणी तो के कह सकां हाँ। यही तो बात सै। हजम तो कोनी होई रांड कै, हजम होंदी, आगे तै आगे वाए बात सै, ले माँ यो, ले माँ यो। अर जै करे ना चाट बाट कर डांगरां का, तो उसनै आप दिन में तारे दिख जाए रे, तलाकण नै। आदमी नै जद आगे तै आगे चीज मिलण लाग जा ना, उसके सींग लिकड़े जाया करे। तो लिकड़ रहे उसके, जिबे तो लिकड़ रहे हैं। जब उननै मैं बुरी लागूं, अरे मेरे बाबू नै बेरा नी उनमें के दिख रहा है, बस वे अच्छे लागां, हम तो लागदे कोनी। मन्नै तो कह दी, मैं बोली ना राखणी ना बाबू, न्यू कह दे यार, तै लिकड़ जा, मैं तो लिकड़ के चल जांगी। क्या खातर लिकड़ के चल जाएगी? तेरी माँ रांड मर गई, इबे जीवै सै अर सांस आवै सै उसनै इबे, ठीक सै। Our new किमे नी सोचेगी। एक बात और सै, उसकै ना जाइए, तेरी ताई भरपाई का, इसी है वा चुगलखोर। मैं किसे कै कोन जांदी। हाँ, अपनी देली पार ना करया कर, पहले बड़ी मर रहे सै, अक इनकी छोरी क्यां तै आ री सै अर क्यों वो हो रही सै। उनका बोझ मांगे के माँ, के भी खाण नै दे के जा है मेरे ताई। बोझ मांगे सै। तो बात अपने घर आले देवे है, या जाके ला आंदी होगी ओड़े। ये सूट इतना पुराना हो गया, तो अड़ गया तो पहरे इसने। और मंगवा ले, के धरती माटी करे ये जमाए म्हारे। के कहेंगे, घसे पसे सूट पहरे सै छोरी आड़ै। घस्या कित तै माँ, ये थोड़ा थोड़ा इसका इसा ए रंग था, तू ए तो ले आई थी ये तीन सूट। कोई महीना एक पहला। उस रांड नै पिको भी कोनी करवाई, ओड़ै पिको की मशीन भी कोनी। देखी क्या हाल हो रहा है लुगड़ियां का। किमे कोनी, न्यू नया धरया था, फिर मन्ने इबे पहरा गर्मी में, मैं सोचा काम आ जाएगा। अच्छा, ठीक कर। फिर एक बात और सै, इब न्यू कर ले बेटा, एक दो सूट लिया सुथरे सुथरे, इतना सीम ले। न्यू सै जाणा तो उड़े ही पड़ेगा, कई दिन और वाए बात सै पार रहेगी। घणे दिन होगी मरोड़ी लाग गई, इतना मत न्यू है। अक्कल लागणी होगी ना, तो इतना में ही लाग जाएगी। न्यू इतनी तैयारी तुरी करेगी, इतना और ब्याह बोल जाएंगे, इतना दाऊ गुडली गुडली चाल लेंगे। माँ, वे आड़ै आके ना मेरी सासू पैर पकड़ेगी ना, मैं तो जदे जाऊंगी, नी कोन जांदी मैं। सासू तो मनमाने बेटी ना भी आओगी, शर्म की मारी। हाँ, वो बटेवड़ा जरूर आ जाएगा। बेरा सै लत्ते धुए कोनी, ना प्रेस हुए, ना टेम्पो से ना देवे कोनी, सीधी नै कहोगी अपनी बुआ नै लिया, उसने क्यों भेज राखी सै? हाँ, बस उसने तो ये बोलणा हो सै। और बुआ भी नै वा बात कोनी करे। अरे बुआ नै बुआ बणा दे सै, फिर कड़े की सासू सै वा। इसी सासू नै तो मैं न्यू कहूं सूं, पकड़ के चोटी तीन बारी भीत में मारे देखे ना, आपे दिन में तारे दिख जा। राखी जमा, यो काम मैं जिद्दे तो वही तो रख्या करे ढिंढोरा, जो किसे पर ना करणा धरणा आया करे ना, वही बातें बात मारण की हो सै, और किमे ना करण की सै बेटी। और तू क्या ना खाई, न्यू कर, मेरी पिलसण आ रही सै, चार सूट तो ले आइए 1000-1000 के, और दो तीन ले आइए तू 1500-1500 के, किमे तेरा बाप के पीसे सै, काढ के अलमारी में तै दे दूंगी। ठीक सै माँ, ले आऊंगी मैं। अर ये कोकरे पोकरे ना पहरया कर, छोटी छोटी बाली करवा लेइए, वो पहरया कर। ठीक सै। हाँ, न्यू कह देंगे, देखिए, राजवीर की छोरी का है ना, किमे सही कोनी है, ये पहरे सै। ए माँ, वे लाग करे सै मेरे। तेरा तो सोना भी लाग करे सै, बता के पहराऊं तन्ने, मेरा तो जी तो इसा करे सै, एड्डी तै ले चोटी तै इतना पीली कर दियो जम्मा। मेरे के कोई लार हांडे सै, एक लाडो सै मेरे। वा मर जाएगी जल भुन के। हाँ, मर जाण दे। और ले आऊंगी, बगा करे, बहू मरगी, पैर की जुत्ती मरगी, मैं ना थाप्या करदी इसी तरियां। कहूंगी, मेरा घर सै यो, मैं किते कोनी जाऊं, कोनी जा। कहण दे उसने, क्यों घर तेरा बाप का तो ले आई थी न्यू को। इसा ढिंढोरा दिखा जन्म सै न्यू को मेरा आड़े, ठीक सै। अर हक तै सूं, जितना तेरा हक सै ना, इतना न्यू को मेरा सै, डरया ना कर। अपना घर बसा जाके, ना आड़ै पड़ी तू खावे बेराम का, मैं बेराम का क्यों कर, मेरा बाबू कमावन लाग रहा है, म्हारे खेत रहे, सुणे, न्यू कह दिया करे, न्यू कह है ना, मेरे बाप की कमाई खाऊं सूं, तेरा इबे कमाई कोन खांदी, दो टिकड़े घाल मैं टाल कर दिया कर, मेरी माँ बो देगी, फिर दिखा के बोल रही। किसे घाल माँ वे जला दे, जल्दी फूक दी। हाँ, तो वो क्या करे, रोंदी सी जावे, मरे खबर ले आवे। बाल राखी जमा, मेरा बाबू बोल्या, "यो के कर राख्या?" मैं बोली, "पूछो ताई बन्नो ने, जब तो तमने मेर आवे उसकी।" अरे खाओ जली हुई। फिर एक बात और करूँ थी पूजा, ये तू आ रही है बेटी आड़े, उनकी मरोड़ लिकड़ जाएगी, और मैं तेरे मामा कै जा आऊंगी, सही कोनी? और सूट भी बढ़िया बढ़िया दे देती नानी। जा आ माँ, दो चार है ना? और जो कहंदी हो तो तन्ने भी छेती ले चालूंगी। देख ले, ले चाल ले। फिर ओड़े न्यू ना बताइए अक नानी रूस के आ रही सूं, जो ते नाना ने बताना है, मेरे नाना का स्वभाव बेरा। अमित। हाँ लीला। के करण लाग रहा है? कुछ ना यार, न्यार लेके आया था, अभी खड़ी करी है, तो मैं और पेंट करवाया था, यार जर जुर ना लग गया। अच्छा। इब्बे कराया है के? इबे ना कराया, 4-5 दिन हो गए। वो तो तन्ने लाग ही ऐसा रहा है, नया पैंट था ना। अच्छा। कलर बढ़िया है नी? ना, सही है, बढ़िया। हाँ। मैं कई दिन हो गए, भाभी ने कोनी ल्यांदा तू? भाभी ने यार के बताऊं मैं, मैं तो सोच रखी है भाई, मैं तो तलाक लेऊंगा उससे। क्यों? यार, उसके मन में ही ना है आण की उरे। भाई, ल्याओगा तो जिबे आवेगी। यार, मन्ने के कम कोशिश करी थी। अर नू कह्या करे, जैके घर में बेटी की माँ मेर लेण लाग जाए ना, वो घर बस्या ना करे। अर ऊकी माँ वा की मेर ले है। अर वा है अपनी गलती में, मैं फोन भी करूँ ने, तो फोन ना तो उठावे, अर मेरा नंबर तो ब्लैक लिस्ट में गेर रख्या है। अगर जब तेरा फोन ते भी करूँ ने, आवाज सुणते के साथ काटती, तेरा भी ब्लैक लिस्ट में पाओ। अच्छा, या बात सै। तो है को मतलब तो यो ही होगा कि वो आणा ही कोनी चाहे। भाई, किम्मे आणा जाणा कोनी रहा है, अपने तू गलती मान ले। भाई, मैंने तो खूब गलती मान के देख ली, लेकिन अगली समझे ही कोनी। अब मैं के करूँ, बता? ठीक सै भाई, जे अपणा घर बसदा हो तो मामा या मामी ने ले जा। भाई, कोई फायदा कोनी, वे के समझ में ही कोनी बैठे। अर जैने घर ना बसाणा हो ने, फिर वो यही चीज करे है। अर वे के जितना मैं आड़े बचूं हूँ ने, ऊका भाव उतना ही बढ़ता जावे है। भाई, देख ले, हम तो ठीक है कहा। चल छोड़ दे ने, आवेगी तो आ जाएगी, नहीं तो मैंने तो कागज तैयार करवा रखे हैं, मैंने तो लेणा डिवोर्स ले लूंगा। और बता तू, कॉलेज वॉलेज सही चल रहा है तेरा? हाँ, सही चल रहा है। अच्छा, वो फिर कॉलेज के बाद के करने की मन में है? देखां, करां किमे, भगवान ने चाहिए तो। चल कोई ना, लगेगा नौकरी भी। भाई। हाँ। वो पाइप पुइप का देखा बतना, वो पाइप टूटा पड़ा है भाई, उसने भी संभलवा ले। अक यो काम भी मन्ने करना पड़ेगा बेटा। बाकी मैं तन्ने सोचूं बाबू, इबे तो रहण दे, एक बार पाइप ल्याण दे। क्यों, वो बारिश होण लाग रही है, जगह जगह सर खड्डे हो जाएंगे। खेत में लेके गेरांगे पाइप, वो ट्राली कड़े न कड़े धस के खड़ी हो जाएगी। सुत्ते डाले एक बार थम जाण दे, फिर लेके गेर देंगे। चलो ठीक सै भाई, जो तू कहे नु कर लेंगे भाई। हाँ, अरे एक बात और बाबू। हाँ। देख, या बात मैं कई दिन तक कहंदा भी आऊँ तारती, और आज फिर कहूँ हूँ, मेरी माँ ने समझा लो। या छोरी उरे घरा बैठी, इसका ढूंढ का नाश होण लाग रहा है। भाई, अर नू कह्या करा है, बोल्या घरा बैठ के तो किसे का कोनी बस्या। तो मैं के समझा लूँ, मेरी समझती और मेरी मानती हो तो बेटा मेरा कहण का फायदा। मन्ने तो कह कह कर हार ली यार, मन्ने तो कहनी छोड़ दी। बाबू, देख, मैं कहंदा तो भूंडा लागूंगा, लेकिन फिर भी कहूँ हूँ, एक आधा मेली माँ का धरेगा ना, दी समझेगी। भाई, नहीं, आज ले कदे मानी है थारी बात कोई भी। भाई, मेरे हाथे फिर करड़ा लाग जाएगा, फिर या भाजेगी रोंती, गाला में फिर रुक्के मारेगी, लोगां के गेट पीटती हांडेगी। या पागल है, इसका दिमाग एक बे बिरछा बिरछा, फिर इसने घर की इज्जत बेइज्जती तो कोई मतलब ना है, तू जाने से। तो चुप तो राख सकां बाबू, आप धक्का करके छोरे ने अगले घरा भेज तो सकां। हाँ, इब या मेरी माँ इसका घर भी खराब करण लाग रही है और मेरा घर भी खराब होण लाग रहा है। उरान तो वा नू कहे है, इसका घर बस जा, मैं तो उसमें सुखी हूँ, मैं तो इसकी खातर सोचूं हूँ। ये मैं कड़े जाके बड़ूं बाबू, मेरे खातर बता दे। भाई। ना तो मेरी माँ मानदी, ना वा बोड़िया मानदी थारी। भाई, एक बात बताऊं, आड़े इस घर में उल्टा सिस्टम चल रहा है। चा ते फालतू ताती केतली हो रही सै, या छोरी बसण दे है, अर तो उससे फालतू तो फिर या तेरी माँ है, इसका दिमाग खराब है, वो चाहे भी तो या बसण नहीं दे रही, या इसने बंगरा रही है, या इसका आंगली लावे है, जब जाके या नाटे है। असल में या इसने समझाओ तो के छोरी जावे कोन्या, भाज के जा, लेकिन कोन्या जाण देती ना या। एक बात बताऊं बाबू, मेरी माँ का दिमाग में भर रहा है भूसा, और या छोरी का भी भरा है। क्यों? यो टेम जी, इसा टेम है बाबू, किसे ने बसा लिया ना तो बस गया उसका पूरी जिंदगी भर, और जा इस टेम पे उजाड़ लिया ना तो पूरी जिंदगी भर नहीं बस सकता उसका घर। या इस बहू की गेल्या भी खसिए रखे है, तेरी माँ ने अर छोरी ने, भाई दोनों ने कति नासा में लठ दे रख्या है मेरे तो। मैं कोई सी ने मैं कहूँ हूँ, छोरी ने कहूँ हूँ तो माँ सिर पै आवे, अर माँ ने कहूँ हूँ तो छोरी सिर पै आवे भाई, कि मैं कित जा, तेरे आगे मैं न्यू ना बोलूँ था, माँ बालक आगे नहीं गया, तेरे दिमाग में हूँ पहले अब तेरे काम धंधे की टेंशन सै, तेरे ती या बात बता के क्यों टेंशन दी? पर इब तन्ने मेरे आगे कह दी तो भाई समाधान भी तब मैं देख लो, मैं तो कहूँगा फिर वह देख मानना हाथ नहीं, तू बता दे बाकी मन्ने के करना चाहिए भाई। बाबू, मेरे दिमाग में तो एक चीज चल रही, मेरे दिमाग में या चीज चल रही है, जै मेरी बेबे ने अगला घरा भेजो तो मामी इस घर में रवांगे, और जै ना भेजो तो मामी हुआ न्यारे। म्हारे तैड़ के म्हारी जितनी भी थाली, जो भी म्हारा भंडारण का है, वो म्हारे ते दे दो और मामी तन न्यारा पटके दो बस। भाई, म्हारे पे कोनी बसा जांदा इस घर में। भाई, कोई ना कोई कदम तो ठाणा पड़ेगा। और ये बात के भूत कोन्या सै, लाता है भूत सै। इन देखे में कार्रवाई करके दिखाओगे ना, जब जाके इन्हें न्यू दिखेगा कि हाँ, हमारा बसे बाड़े कोन्या, जब जाके इनके समझ में आवेगी। और यो कोई काम इसा मैं करके दिखा दूंगा इन्हें। मेरा जिस दिन दिमाग बोलेगा ना, उस दिन ऐसा टाइम ल्या खड़्या कर दूंगा इनके माथे के आगे, अक ये खुद न्यू कहेंगे, अक हाँ ठीक सै बनवारी, ज्यूकर तू कहेगा न्यू करूंगी मैं, या छोरी कहेगी ठीक सै बाबू, मैं बोल बाली अपने घरां जाऊं, ऐसा काम कर दूंगा। एक बात बता बाबू, 35 साल तो ऊपर हो गए थारे ब्याह ने, आज लग थारा दिमाग ठणक्या ए कोनी है के? आज लग किमे करया था उन्ने? बस कहते रहो हो, बोला या भाज जाएगी, ये कर लेगी, वो कर लेगी। आगे की सोच के कोई भी कदम नहीं ठाणा चाहिए बाबू। जो हकीकत में चाल रहा है, जो इस टाइम पर चाल रहा है, उसे के हिसाब से चलना चाहिए। चिंता ना करे, चाल तू अपना दिमाग ठीक राख, ठीक सै। दिमाग रहण दे जतन है बाबू। कोई बात ना, चाल तू मन्ने समझ ली, मैं जाणू हूँ मन्ने करणा के है। चाल सारे काम मैं ठीक कर दूंगा, बस तू टेंशन ना लिया कर बेटा। देख महारानी कुकर सुत्ती पड़ी। भाभी। हाँ पूजा। खड़ी होके मेरे खातर चाय बना दे, मेरे सिर में दर्द हो रहा है। पूजा, कती आसंग कोनी बेबे, तू बना ले और मेरी भी बना दिए। किम्मे कोनी हो रहा भाभी, न्यू डोंडरे खिंडा री। मतलब आज तेरे ते एक चाय की कह दी तो डोंडरे खिंडा रही हूँ, डेली मैं ही ना करूँ काम। तो मेरा भी सर में दर्द हो रहा है, बना देगी तो क्या हो जाएगा? अच्छा ठीक सै, मैं बना दूंगी। नू बता, कित गई थी तू? घेर में बैठी थी माँ धोरै। अच्छा, और कल तू बिना बताए मार्केट में चली गई, के बात, तेरा फर्ज ना बना था बताने का? माँ ने बेरा था और माँ ने रुपये दिए थे। तो बेबे, कम से कम म्हारे ते भी बता दिया कर, हम भी तेरे किमे लागते होंगे। तो माँ तेरे ते बड़ी होगी और उसे ने कहा था जाण के, जबे गई थी मैं, बेकाम की तो हांडदी कोनी किमे। तने बेरा है ना माहौल किसा है, कम से कम तू मन्ने बता दे, तेरे भाई ने गैल ना भेज दां। माँ का तो तने बेरा सै, वो तो बतावै कोनी हमने। तो भाई गेल ना चल जा अर के हो जा, मन्ने सूट ल्याणे थे, मैं ले आई जाके ने, दुकान का बेरा था। पूजा, जमाना बहुत खराब सै, ठीक सै, एकली का जाणा ठीक कोन्या नू। और रात में कितनी बारी आई थी फिर तू? 7 बज गए थे। फिर साधन कोनी मिल्या किमे। अच्छा ठीक सै, नू बता, बात हुई है तेरी? किस तै? अमित से, और किस से? मेरी क्यों बात होवेगी? मेरे धोरै कोनी आंदे किसे के फोन फान। फोन तो घणे ही आवे तेरे, पर तू बात करे जब ना। के बात करनी भाभी उन गैल, तने बेरा है ना है जिसे वे। पूजा, उनका भी बेरा है मन्ने और तेरा भी बेरा है, ठीक सै। चल ठीक है, हर कोई कहवै है, माँ मेरे ते ना सुणाती, नू बता। मान ली मैं, मौसी ने तेरे ते किमे कह दी या फिर बटेऊ ने किमे कह दी तो सुन लिया कर थोड़ी बहुत। थोड़ी बहुत सुनी जावे, इतनी इतनी कोन्या। के कह दी इसी उनने? तम 4-5 दिन रह के देखोगे ना, जब बेरा पटेगा। बेबे, 2 दिन रहे जब तो सारे राजी राजी बोल ले। एक बात बता, घर तो मैंने भी बसा रख्या सै, मैं भी अपने सासरा में बैठी होंगी। फिर मेरे माँ होरा तन्ने किमे कोन कहंदे, जमा हाथां पर राखै है। रहण दे। तेरे की ढाल जमा रहण दे, रहण दे। या बात तो तू कवे ही ना, माँ मेरे ते किमे ना कहती, सारा बेरा है तने। वो तो तू उल्टी सुल्टी बोले जब कवे तन्ने माँ, नहीं तो जमा भी नहीं कवे। और तन्ने बिना मतलब कवे सब है। कवे हैं। बेबे, 10-10 बजे उठेगी तो कवेंगे वे, उस घर की बहू है तू। कद सिक 10 बजे उठदी, और आसम ना होवे जब तो उठूंगी 10 बजे। जिस दिन तेरा ब्याह होया था ना, उस दिन ते तू नू ए बदी करण लाग रही है उनकी गैल। तने ना पसंद था तो पहले मना कर देती रे। इसा मन्ने के उनके घेटी में गूठा दे दिया जो सांस ए कोनी आंदा। वे म्हारे सारी बकाई, किम्मे कोनी उनका आगा पाछे। चल ठीक है, मान ली वे गलत है, तू सही है, पर एक बात बता, इसकी वजह ते रिश्ता तो तेरा खराब होण लाग रहा है, तने अपना रिश्ता ना बचाणा? के बचाऊं करके भी, के होवेगा रे? अगला का समझ में कोनी आवे, समझ में आवे ना कद्दे के हाले राड़े। बेबे, डेली फोन आवे उनके। मेरे धोरे तो एक दिन भी कोनी आया, ना मेरी माँ के धोरे, ना मेरे बाबू के धोरे। अच्छा, और ब्लैक लिस्ट में नंबर किसने डाल रखे हैं उसके? फिर नू गाल काटेगा जब तो ब्लैक लिस्ट पूजा, रहण दे, वो अगला किमे ना कहता, ठीक है। और वो बेचारा बार बार म्हारे धोरे फोन करे है, क्योंकि एक बार पूजा ते बात करवा दो, बार बार माफी मांगण लाग रहा है, ठीक है, जो भी होया। ठीक है, इसी माफी मांगणी है तो घर ना आके मांगो ना माफी, फोन पे कहण ते के हुआ है? तो बेबे, या बात तो मैंने कई बार कह ली माँ तै, पर माँ नू कहवे है, ना मैं उनकी शकल देखना चाहूँ, ना उनने घर में बुलाना चाहूँ। फिर बंदा आओ तो सही, माँ तो इब छो में कहेगी भी म्हारे घर ने कोन बड़न दूं, नू कोन करण दूं, नू कोन करण दूं। फिर बंदा ने आणा तो चाहिए, कम ते कम आवेगा, बैठेगा, जदे बातचीत होंदी होगी। तो एक बात बता, तू भी फोन करके बुला सके है उसने। जब तने सब कुछ सही करना है, सब कुछ सॉर्ट आउट करना है, तो एक बार बुला ले, बात कर उनते। जब उनने किमे बहू की जरूरत होगी ना, तो अपने आप आ जाएंगे। पूजा, किसी बात करे है तू? हमेशा बहू ने त्याग करना पड़या करे, ठीक है? फिर ये त्याग मेरे पे कोनी हो भाभी। पूजा, नू ना करे, देख, तू अपने ही हाथ अपनी जिंदगी खराब करण लाग रही है, अपना घर बर्बाद करण लाग रही है, और उसमें साथ दे रही है तेरी माँ। मेरी माँ किम्मे साथ कोन दे रही, और ना इसी किम्मे बात। तमने घणी ए उसकी मेर आवे ना, उसने फोन करके बुला ल्यो आड़े, ठीक है? ठीक सै बेबे, जब तू नू ही चाहवे ना, तो मैं तो कह दूंगी उनते, बाकी वे जाणे और तू जाणे। मैं तो जानू ही, मन्ने के करना है के नहीं। के करना है तन्ने? वो तो मन्ने बेरा है नी, के करूंगी के नी। किमे सोच भी राख्या होगा? सोच राख्या है। देख, नू कई का बहकावा में आके ना अपना घर खराब ना करया करते, ठीक है? देवरानी जिठानी सबकी इसी रहया करे, वे दो चार बात तेरे ते कह देगी और तेरे बारे में फिर तेरी सासू ते कह देगी, वे किसी के ना होया करती। कदे तू कहीं का बहकावा में आके ये सब करण लाग रही हो, हाँ ठीक है, सबकी जिंदगी अच्छी है, तेरी जिंदगी खराब है, ऐसा कुछ कोनी। मेरी तो शुरू ते खराब थी, जिस दिन मेरे बाबू ने ब्याही थी आड़े ते। बेबे, थोड़ा बहुत काम सबने करना पड़े से, ठीक से? काम की कोई ऐर कोनी भाभी, काम चाहे राजी बोल के आदमी कितना ही करवा लियो, जब आडी बोलेगी ना, कोई कोनी सुने। के कहे, एक बात नू तो बता मेरे ते। कहण ने के वे रांडी रोणी उनके, यो काम कोन करा, न्यू कोन करा, हाँ, तो यो बस तू काम गलत कर दिया, वो कर दिया। काम का ही तो रोला से। तू एक बार उनते प्यार ते बोल, माँ जी ठीक है, जो भी होया दोबारा कर दूंगी, या फिर आदमी एक बार कह ले, दो बारी कह ले, कितनी बार कहोगा? नू कहूंगी, हाँ, आगे तो बढ़िया कर दूंगी, नू कर दूंगी, नू कर दूंगी। बाकी वे रांडी रोणे फिर। पूजा, तने दिमाग में बैठा ली या बात कि वे गलत से, ठीक से? एक बार तू उन्हें मौका तो दे के देख। के मौका देवे उनने, जद आदमियां ने सुधरना ही नहीं। देख, गुस्सा ना हमेशा प्यार ते जीत्या करे, और तू उनकी गैल प्यार ते रहेगी ना, तो एक ना एक दिन वे खुद मान जावेंगे। समझाया उनने करे जो समझ में आवे जिसके, और जिसके किमे पल्ले ही ना पड़े ना, उनने कहण का कोई फायदा कोनी। पूजा, जब उनके समझ में ना आती ना, तो वे बार बार फोन ना करते, बार बार अपनी गलती ना मानते। तो ठोकर लाग रही है, करेंगे, बहू आ, नुए कोनी आ बहू। तो इब तो ठोकर लाग रही है, इब तो मान जा तू। फिर अगले घर ना आओ, मनाओ, बात करो मेरे माँ बापू ते। नू कोई बहू बाहर कोनी बैठी उनके। देख बेबे, एक तो माँ ने तू घणी सिर पर चढ़ा रखी है, तने बुरा लागता होगा ये चीज, लेकिन मैं तेरा भला की कहूँ, मन्ने तू बुरी ना लागती। फिर मेरी माँ ने पाली हूँ, जामी हूँ, और बड़ी करी हूँ, अच्छी तो लागूंगी। तो बेबे, माँ का फर्ज होया करे, अगर बालक गलत राह पे चाल रहे हो ना, तो उसने धमकावे और सही राह दिखावे। मैं जमा सही राह पे चाल रही हूँ, और या बात मेरी माँ ने बेरा है अच्छी तरिया। जब मैं गलत होंदी ना, तो मेरी माँ मेरा साथ कोन देवा राड़ ले। पूजा, तू गलत है, और या बात तन्ने भी अच्छी ढाल बेरा से, ठीक से? ठीक है, मैं अगर गलत भी हूँ, सही भी हूँ, तो मेरे कर्म है ये, ना मैं किसी ने सेधूं, ना कोई और। एक बात बता, माँ बाबू तो थोड़े दिन के से, बाद में के सोच रहे, दूसरा ब्याह करेगी तू, हैं? मैं तो एक तै करके पछता रही हूँ, दूसरा ब्याह तो बेबे, सारी जिंदगी नू पीहर में ना कट्या करे। ठीक है, किते और ठौर ठिकाने घणे आश्रम खुल रहे हैं, चलिए। सोमवीर। अमित जी, नमस्ते। नमस्ते। सोमवीर कहाँ गए? सोमवीर तो आड़े है। आप अचानक नू? तो बुलाओ नहीं। माँ? क्या तो बात करण लाग रही है? यो बात करण का लायक से के? नमस्ते। खत्म आदमी। और ये नमस्ते। माँ, नू क्यों करो हम? आयोड़ा की नू। हाँ, आयोड़ा की नू बेइज्जती होगी ना, जिते बेरा फटेगा इसने। नमस्ते। राम राम, खुश रहो बेटा। क्या बात है? क्या खातर धमकाण लाग रही है बटे उन्हें? ठीक धमकाण लाग रही हूँ। रिश्तेदार, क्या हाल है? बढ़िया। ठीक हो? इसा के कर दिया इसने? कम दाम देख लिया कर, किस्ती के कहण लाग रही है। कोई ना जी, कर लेने दो ना इनने जो करना है। और ये तलाक के कागज है जी, मैंने तलाक चाहिए। हैं? तलाक? पकड़ो। किसी बात करो जी आप? लो, आप लो। माँ? हाँ, करवा दे माँ साइन। पूजा, के चाहिए बेटा? माँ, मैं कोनी करूँ साइन। हैं? तन्ने तो तलाक ही चाहिए था, इतने दिन हो गए। हर नहीं अपने घर ना आई होती तू, ना फोन ठावे, ना बात करे, इतनी मकरोड़ हो रही है। हर रही सही कसर आपने पूरी कर रखी है। मन्ने के पूरी कर दी बेटा? अच्छा, इब एकदम ते बदल गई, इबी तो धक्का मारे थी। तो पूजा, के बोलने लग रहे हो? क्या तो लेके आया तलाक के पेपर, तन्ने मंगवाए थे? माँ, मन्ने कोन कही तलाक के पेपरां की। तो मैं के समझूं, जब फोन है ना ठावे, ना कदे बात करे, तो सारे नंबर ब्लैक लिस्ट में घेर रखे हैं। बेटा, ठीक कहण लाग रहे हैं बटे, ठीक कहण लाग रहे हैं। तू कह्या करती ना, मन्ने कोना जाणा उड़े, मैं तलाक ले लूंगी। बाबू, या तो कवे ना कवे, पर माँ जरूर यही चाहवे थी। हाँ तो। है माँ, ये तो तेरे मन की चाहिए होगी, करवा दे साइन। हो जाओ राजी, कर दे अपनी बेटी ने खुश, करवा दिए दूसरा रिश्ता इसका, इससे ही बढ़िया कोई और रिश्ता देख लिए। मन्ने या कोनी कही थी जी, अक बेटी का तलाक हो जा। बस बेटा, मन्ने तो या ही थी। क्या तो कोन कही माँ, जित तो तू नू कह्या करती, एक बार तो पैंडा छूटो, 20 खड़े पावेंगे। इब कित गए 20 तेरे? तू तो हम तो हमेशा समझाया करते तने, माँ घर में बैठ के किसे पूरे कोन पाटे हैं, जो तेरी छोरी एक पटवा हुई के पूरे। ना, माँ तो भेजना ही ना चाहवे थी इसने। ए, बैठा ले माँ घर में, दिवा दे तलाक। मन्ने सिर्फ इतनी कही थी पूनम, अक खुद आके ना माफी मांगे, तेरी माँ के ना। अगले गलती हो जद माफ मांगे ना। आपने बेरा भी है, आपने बेरा भी है, के करे थी यार? 12-12 बजे उठा करती, ना कहीं को कहना मानना, ना खाना कहीं का बना के देना, बर्तन भी मेरी माँ धोया करती इसके। पूजा, के सुनने लाग रही हो? यही बात सै। के कहती तू? अक मेरी सासू तो खाट पर रोटी मांगे है, अक मैं सब ने खाट के ऊपर रोटी देऊं हूँ। मेरी कोई सुनाई कोनी करता। पूरा पूरा दिन मैं एकली खेत में जाऊं, कोई मेरे सेती कोनी जांदा। के कहण लाग रहा है यो? तो फिर माँ, इसने जो भी कही तन्ने मान ली। मैंने कितनी बार बताई थी अब तै, के बात सै के कोन्या। ये सारा करा धरा तो इनका ही है। हाँ बेटा, ये करे धरा है। और मैं माफी मांगू हूँ। क्यों माँ? जो भी इसने करे है, उसकी गलती के अधिकार मैं हूँ। आपने एक बार भी फोन करके बूझी? इसते तो आपने सुन ली सारी बात, मेरे बारे में बूझी? अगर उसकी भी सुनूं मैं, के बात है के ना। एक पक्ष सुनन ते कदे भी फैसला ना लियो जाया करे। ठीक कहा कर बेटा, एक बेटी आंधी छाती का लगा ली, उसके न्यू तो ना पूछी वा करके के आ रही है। और जा आंधी इसने न्यू पूछ लियो है, अक जै भाई इसने गेला ले जा और उड़ै जाके न्यू पूछ ले, इसका कसूर के है, तो उसे दिन बेरा पाट जाए। माँ, सारी गलती मेरी है। जै तन्ने मान ली तेरी गलती, मान ली होगी? हाँ। तो बस, तो फिर सीधी चली जा। अरे इस घर में है ना कोई जरूरत कोनी, ना तेरी कोई जगह। ना माँ, न्यू तो क्यों कहवे है? न्यू ए होगी बेटी, इसका कारण तन्ने बेरा, मैं सारे कुणबा तै लड़गी। आ क्यों? मेरी बेटी साची है, आज मन्ने न्यू कोनी बेरा था, मेरी बेटी ने एक झूठ का सहारा ले रखा है। ये माँ, तन्ने विश्वास करया ना, जद यो झूठ बढ़या है। हाँ, जा उसे दिन तू पूछ लेंदी ना इस पे, बेटी गलती किसकी है, तन्ने तय की पहुंचना था। मैं भी इस घर में मरूं था, मेरा बाबू भी था उरे। भाई बस। सारे तो या बात कहने रहे, माँ तेरी गलती है। जिस दिन तन्ने बेरा पाटेगा कि तेरी गलती, उस दिन पछतावेगी और कूण में बड़ बड़ के रोवेगी। आज वो दिन आ रहा है। अरे आज भी जब मानी है तन्ने, जब इस छोरी ने अपनी गलती मान ली है, जै या अपनी गलती नहीं माने, तू आज भी मानने तैयार नहीं थी कि मेरी छोरी कितै न कितै गलत सै। करवा दे ना साइन इबे, करवा दे। छोरी क्यों ना करती साइन है? ना स्याणा, साइन तै किमे ना होवे। अरे बेटा, इसकी तरफ तै मैं गलती मानूं। गलती मानने ते कुछ ना होवे। अर जब मैं भी न्यू कह दूं कि मैं कोनी ले जाऊं इसने फिर? हाँ? अर ना, वे दिन कड़े गए छोरी तेरे, जद न्यू कहा करती, भाई मैं उरा सूं आंदी कोनी के, तो दो रोटी खाऊं, मेरा घर कोनी के, मेरा हिस्सा कोनी के? अब गलती मांगण लाग तो रही है यार। पैर पकड़ ले। बेटा, बेटा, देख मेरे कने देख ले, कोई बात ना, जो मेरी बेटी ने करया या फिर जो इसने करया, बेटा उस चीज ने भूल गए। एक बार तू मेरे कने देख ले, मैं एक बाप सूं, मेरी जगह अपने आप ने खड़ा करके देख ले। कर दे इसकी जी, आपकी शर्म में ही तो मैं इतना दिन तक कुछ ना कही, ना मैं उरा आया। मेरे न्यू थी, मेरे को आ जाएगी, अपने आप अकल लागेगी जब। मन्ने गलती मान ली इनकी ओड़ तै। बेटा, तेरे जिसा भी धर्मात्मा माणस नहीं, देख ले भागवान, कति 100% कसूरवार होते हुए भी तन्ने तेरी छोरी टाट पे बैठाए राखी, अर 1% भी कसूर ना होते हुए भी आज यो बटेऊ तेरे आगे माफी मांगण लाग रहा है, जिसका तन्ने अंते अपमान करया। सर का ताज सै यो, तन्ने इज्जत तै छाती कै लाणा चाहिए था। अर तू के बोली, के करणा है साड़े? बस स्याणा, लगा करम बेटी की माँ थी, अर कोनी इसने समझ पाई। अर बेटा, अगर इसी कोई गलती हो जाए ना, तो ओड़े मार के दाब दिए, बांस भी मत आण दिए, मुखाण भी नहीं आवांगे। माँ, बस। इतने कठोर शब्द ना बोल्या करे माँ। देख इस बटेऊ की, तमने इसका चाय पाणी के मैं ते, रुक जा, चले जाएंगे। बेटा, थोड़ी वार बैठ और अपने किमे हलवा हलवा कर दे, किमे थोड़ा मोटा किमे इसा काढ़ा कूढ़ा बना दे, बटेऊ की तबीयत ठीक कोना, बना बेटी। हाँ, मैं बनाऊँ। और बैठ जा बेटा। जा ए छोरी, धर दे बैग ने भीतर। आजा, निपटा ले काम तेरी भाभी के लाके, मैं आ जा बैठक में, चलो बेटा, तुम दोनों जने बैठ के। ठंडा ना ले लिए पहले, खांसी हो रही सै। हाँ, ठीक सै। कदे और जामा बिठा दे इसका। और काट दूंगी जाले, जब फिर आ गई है तो। सत्यानाश है। जबर जबर ना बोले।